हेलो, तो जी सभी से गुजारिश है, अपना अपना स्थान ले लीजिए, आराम से बैठ जाइए, शांति से, प्रेम से बैठ जाइए। जो भी ये अंकल, ये साथी खड़े हैं, साधु राम जी बैठ जाओ, प्रेम से सत्संग सुनिए। आइए, शुरुआत करते हैं सत्संग की। शुरुआत हो चुकी है, हमारे भाई नवदीप ने बहुत सुंदर दो भजन सुनाए हैं। हमारे ताऊ जी बालकिशन शर्मा जी का आज 56वां जन्मदिन है। हैप्पी बर्थडे अंकल जी। ताऊ जी, आपको जन्मदिन की बधाइयाँ। आज के केंद्र बिंदु हमारे गुरु जी श्री विकास पासोरिया जी, हमारे दादा गुरु जी, हमारे गुरु जी के गुरु जी श्री रणबीर बड़वासनिया जी आए हैं, विराजमान हो चुके हैं सत्संग प्रांगण में। और ये जगह भी आपके लिए बैठने के लिए बनाई गई है, सत्संग परिवार के लिए बैठने के लिए बनाई गई है। यहाँ भी आप बैठ कर सत्संग को सुनिए, खड़ा कोई ना रहे, आराम से बैठ जाइए। आज ये बड़ा ही पावन पवित्र दिन, इस सुंदर से भवन का गृह प्रवेश, हमारे ताऊ जी का जन्मदिन और ये सत्संग रूपी कार्यक्रम, विशाल सांस्कृतिक सत्संग कार्यक्रम। अनेकों साकार बंधु आए हैं, इनका भी स्वागत सत्कार करते हैं। मैं चाहूंगा एक बार जोरदार तालियां बजा के, बजाओ जी जोरदार तालियां, सभी बुजुर्ग, सभी अंकल, युवा साथी बजाओ, स्वागत सत्कार करेंगे। तो आइए, ज्यादा विलंब ना करते हुए आपके बीच में बिल्कुल तैयार हमारे गुरु समान हमारे भाई दीपक कुमार जी, दो भजनों की हाजिरी इस जागरण की झलक के साथ। उस्तादों से गुजारिश है, वो जल्दी से पोजीशन लें, जल्दी से अपना साजो सामान सेट करेंगे। Hello, hello. और मैं गुजारिश करूंगा, राजेश भाई, मेरे पिताजी रामनिवास जी, ये जगह लेडीज के लिए बनाई गई है, मातृशक्ति के लिए। आपसे गुजारिश है, आप या तो इस साइड जगह ले लीजिए, नहीं तो संजय प्रधान जी आके गद्दे बिछा के, डबल वाइट बेडशीट, आप आराम से बैठिए, आप यहीं पर सजोगे। हेलो। आ जाओ यहाँ मातृशक्ति के लिए, बुआ, भाण, चाची, ताई यहाँ बैठेंगी, ये उनकी जगह है। साकार बंधु तो बैठे रहेंगे, बाकी सब सत्संग परिवार यहाँ आकर के बैठ जाओ। तो आइए, एक जोरदार जयकारे के साथ आगाज करते हैं। जितने भी बैठे हैं सभी दोनों हाथ ऊपर उठा के प्रेम से, जो जितने सीधे हाथ करेगा उसकी उन्नति उतनी ज्यादा, उतनी सीधी होगी। उठाओ दोनों हाथ प्रेम से सभी। हाँ, देखूं कदे कोई सा रह तो नहीं गया हो। बोलिए बाबा जी प्रकाशपुरी महाराज की, बोलिए बाबा जी रविपुरी महाराज की, बोलिए बाबा आनंद दास महाराज की, बोलिए बाबा सीताराम महाराज की, बोलिए श्री सतगुरुदेव भगवान की, बोलिए गंगे मैया की, बोलिए अपने अपने माता पिता की। आपके बीच में हमारे बड़े भाई दीपक कुमार जी। रामकरण जी बहुत अच्छे इंसान हैं, हमारे बीच में आए हैं, स्वागत सत्कार करते हैं, बार बार धन्यवाद। क्या बात है? Hello, hello, hello. Hello, hello. Hello, hello. Hello, hello. ए जी नमो नमो माता पिता। पिता। जिनसे बना शरीर। शरीर, शरीर। नमो नमो गुरुदेव को, तो किया भजन मैं। और घट के पर्दे खोल के ओ घट में परवेश। और जग का झंझट छोड़ के चलो सतगुरु जी के डेरे। मन सुमर लिए भगवान, श्री विकास शर्मा सतगुरु मिले। मिले। धरह गुरु चरण में ध्यान। गुरु जी, गुरु जी, गुरु जी, गुरु जी। बोलिए शंकर भगवान की जय हो। सतगुरुदेव जी महाराज की जय हो। सच्चे दरबार की जय हो। प्रकाशपुरी जी महाराज की जय हो। सबसे पहले सभी को हाथ जोड़ के नमस्कार है, राम राम है, हरिओम है। और जहाँ तक भी आवाज़ आती है, सत्संग का कार्यक्रम आपके बीच में शुरू हो चुका है। जिन सज्जनों ने भोजन नहीं किया, भोजन कर ले, प्रसाद लीजिए और सत्संग सुनिए। दो भजनों का नंबर आपके बीच में। आवाज कम करो। के गुरु महिमा ही लिखता हूँ, गुरु महिमा ही गाता हूँ, और किमे जी भी कोनी करता लिखण में ना कुछ गाण में। और का नाम नहीं होता। के रवि भाई ने भंडारा करया, मकान बनाया, मुहूर्त करया, सभी दूर दूर तै आ रहे हैं। अक भाई कित जावां, रवि भाई कै जावां। और हर कोई कवि नहीं होता गुरु महाराज का आशीर्वाद होता है जब कुछ लिखता है। और क्या लिखा है? के पहले तो गाया करते, गुरुजी बोले, "भाई लिखा कर।" मखा जी गुरुजी लिखांगे जी, ठीक सै जी। और क्या बतलाया गुरु महाराज ने, एक एक बोल सुनने का। ओ म्हारे सतगुरु ने बतलाया, ओ म्हारे सतगुरु ने बतलाया, भजो रे मन नमः शिवाय, भजो रे मन नमः शिवाय। बोलिए गुरुदेव जी महाराज की। म्हारे सतगुरु ने बतलाया, म्हारे सतगुरु ने बतलाया, भजो रे मन नमः शिवाय, भजो रे मन नमः शिवाय, भजो रे मन नमः शिवाय, भजो रे मन नमः शिवाय। गुरु चरण में ध्यान लगाया, गुरु चरण में ध्यान लगाया, भजो रे मन नमः शिवाय, भजो रे मन नमः शिवाय, भजो रे मन नमः शिवाय, भजो रे मन नमः शिवाय। म्हारे सतगुरु ने बतलाया, म्हारे सतगुरु ने बतलाया, भजो रे मन नमः शिवाय, भजो रे मन नमः शिवाय, भजो रे मन नमः शिवाय। तीन लोक में डंका बाजे, तीन लोक में डंका बाजे, मस्तक ऊपर चांद विराजे, मस्तक ऊपर चांद विराजे। तीन लोक में डंका बाजे, मस्तक ऊपर चांद विराजे। ना गले में लिपटी रहती, जटा बीच में गंगा बहती। ना गले में लिपटी रहती, जटा बीच में गंगा बहती। नाग गले में लिपटी रहती, जटा बीच में गंगा बहती। ले डमरू नाच दिखाया, ले डमरू नाच दिखाया। भज रे मन नमः शिवाय, भज रे मन नमः शिवाय, भज रे मन नमः शिवाय, भज रे मन नमः शिवाय। म्हारे सतगुरु ने बतलाया, म्हारे सतगुरु ने बतलाया, भज रे मन नमः शिवाय, भज रे मन नमः शिवाय, हमारे भाई काटुआ भिवानी से 500 रुपए से मान सम्मान करते हैं। अंकल जी 100 रुपए से मान सम्मान करते हैं और 200 रुपए से मान सम्मान कर, सभी का बार बार धन्यवाद है। और क्या लिखा है राजेश, राजेश भाई 100 रुपए से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद है। सब सृष्टि के रचने वाले, सब सृष्टि के रचने वाले, सब सृष्टि के रचने वाले, सब सृष्टि के रचने वाले। शिव शंकर तेरे खेल निराले, शिव शंकर तेरे खेल निराले। सब सृष्टि के रचने वाले, शिव शंकर तेरे खेल निराले। हर देखे महा वास तेरा है, बस एक विश्वास तेरा है। हर देखे महा वास तेरा है, बस तेरा विश्वास तेरा है। हर देखे महा वास तेरा है, बस तेरा विश्वास तेरा है। तेरी सबके ऊपर छाया, तेरी सबके ऊपर छाया। भज रे मन नमः शिवाय, भज रे मन नमः शिवाय, भज रे मन नमः शिवाय, भज रे मन नमः शिवाय। म्हारे सतगुरु ने बतलाया, म्हारे सतगुरु ने बतलाया, भज रे मन नमः शिवाय, भज रे मन नमः शिवाय, भज रे मन नमः शिवाय, भज रे मन नमः शिवाय। गुरु चरण में ध्यान लगाया, गुरु चरण में ध्यान लगाया, भज रे मन नमः शिवाय, भज रे मन नमः शिवाय, भज रे मन नमः शिवाय, मन नमः शिवाय। थारे चरणा में ला ली सुरती, थारे चरणा में ला ली सुरती, थारे चरणा में ला ली सुरती, थारे चरणा में ला ली सुरती। मन मंदिर में थारी मूर्ति, मन मंदिर में थारी मूर्ति, मन चरणा में ला ली सुरती, मन मंदिर में थारी मूर्ति। सबके पालनहार तुम ही हो, निराकार साकार तुम ही हो। सबके पालनहार तुम ही हो, निराकार साकार तुम ही हो। जग के पालनहार तुम ही हो, निराकार साकार तुम ही हो। थारी कौन समझ ले माया, थारी कौन समझ ले माया। भज रे मन नमः शिवाय, भज रे मन नमः शिवाय, भज रे मन नमः शिवाय, भज रे मन नमः शिवाय। म्हारे सतगुरु ने बतलाया, म्हारे सतगुरु ने बतलाया, भज रे मन नमः शिवाय, भज रे मन नमः शिवाय, भज रे मन नमः शिवाय, भज रे मन नमः शिवाय। गुरु चरण में ध्यान लगाया, गुरु चरण में ध्यान लगाया, भज रे मन नमः शिवाय, भज रे मन नमः शिवाय, हो भज रे मन नमः शिवाय, भज रे मन नमः शिवाय। ये अंकल जी बालकिशन जी, जिनका जन्मदिन है आज, 1100 रुपये से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद है। और राजेश भाई 100 रुपये से मान सम्मान करते हैं, सोनू भाई 100 रुपये से मान सम्मान करते हैं, जिन्होंने मान सम्मान किया, सभी का बार बार धन्यवाद है। क्या लिखा है? जय हो। सतगुरु बिन छंद कौन बना दे, पाहा सोर नै कौन जना दे। जय हो। बादली बहुत बड़ा गांव है सारा। हाँ, 24 गोलियां का। हाँ, और जावां, दूर दूर तक भी जावां। अब भाई पाहा सोर, हाँ भाई बादली, बादली नै कोई कोनी जाणता, बादली कौन सी भाई, समयपुर बादली। माना भाई पाहा सोर धोरै है बादली। सतगुरु बिन छंद कौन बना दे, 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 पाहा सोर नै कौन जना दे, पाहा सोर नै कौन जना दे, सतगुरु बिन छंद कौन बना दे, पाहा सोर नै कौन जना दे। संतों नै उपकार करया सै, दीपक के सिर हाथ धरया सै। संतों नै उपकार करया सै, दीपक के सिर हाथ धरया सै। अरे संतों नै उपकार करया सै, दीपक के सिर हाथ धरया सै। अरे संतों नै उपकार करया सै, दीपक के सिर हाथ धरया सै। मन्नै भरी सभा में गाया, मन्नै भरी सभा में गाया, भोले नम नमः शिवाय, भोले नम नमः शिवाय, भोले नम नमः शिवाय, भोले नम नमः शिवाय। म्हारे सतगुरु नै बतलाया, म्हारे सतगुरु नै बतलाया, भोले नम नमः शिवाय, भोले नम नमः शिवाय, भोले नम नमः शिवाय, भोले नम नमः शिवाय। बोलिए सतगुरुदेव जी महाराज की जय हो। दासपुरी जी महाराज की जय हो। सच्चे दरबार की जय हो। अच्छा लगा, तालियां सहयोग चाहूंगा एक बार सभी से। सभी का बार बार धन्यवाद है। एक भजन और आपके सामने के गुरु महाराज कहते हैं कि भाई, ये मानव चोला लाख चौरासी योनि भुगत के फेर मिला है। और सारा जीवन नुए खो दे है माणस। हरिओम गुरु जी। सारा जीवन नुए खो दे है। और क्या करना चाहिए? ये मानव चोला पाके क्या लिखा है एक भजन में? ये हमारे भाई हैं जगबीर भाई, गुरु भाई, 100 रुपये से मान सम्मान करते हैं। रामनिवास भाई 100 रुपये से मान सम्मान करते हैं। कपिल भगत जी कुबड़ू से 200 रुपये से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद है। के भाइयों, जीवन नुआ नहीं खोना चाहिए। एक एक बोल सुनने का है जी, अड़न ध्यान दो जी। नर तेरा चोला रतन अमोला, रईस नै खोवै मत न्याय। रईस नै खोवै मत तेरा चोला रतन अमोला, इसने खोला मत ना। तेरा चोला रतन अमोला, इसने खोला मत ना। चोला रतन अमोला, इसने खोला मत ना। तेरा चोला रतन अमोला, इसने खोला मत ना। इसने खोला मत ना, इसने खोला मत ना। चोला रतन अमोला, इसने खोला मत ना। तेरा चोला रतन अमोला, इसने खोला मत ना। इसने खोला मत ना, इसने खोला मत ना। तेरा चोला रतन अमोला, इसने खोला मत ना। राजेश भाई 100 रुपए से और मान सम्मान करते हैं। राजेश भाई 100 रुपए से और मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद है। और क्या लिखा पहली बात में? रे भाई तन्नै देह मिली सै नर की, भाई तन्नै देह मिली सै नर की, भक्ति कर ले नै ईश्वर की, भक्ति कर ले नै ईश्वर की। भाई तन्नै देह मिली सै नर की, भक्ति कर ले नै ईश्वर की। भाई तन्नै देह मिली सै नर की, भक्ति कर ले नै ईश्वर की। सुध बुध भूल जा उस घर की, नींद में सोवै मत। अरे तेरा चोला रतन अमोला, इसने खोवै मत। तेरा चोला रतन अमोला, इसने खोवै मत। इसने खोवै मत, इसने खोवै मत। तेरा चोला रतन अमोला, इसने खोवै मत। ये सतपाल शर्मा जी लुहाणा से 100 रुपए से मान सम्मान करते हैं। गुरुजी योगाचार्य जी राजकुमार जी भिवानी से 500 रुपए से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद है, धन्यवाद। और क्या लिखा दूसरी बात? जय हो। रे भाई तेरे पिछले कर्म की करणी, भाई तेरे पिछले कर्म की करणी, निश्चित होगी सबने भरणी, निश्चित होगी सबने भरणी। भाई तेरे पिछले कर्म की करणी, निश्चित होगी सबने भरणी। भाई तेरे पिछले कर्म की करणी, निश्चित होगी सबने भरणी। ओ वेदों ने सब कुछ सै वरणी, विपत में रोवै मत ना। तेरा चोला रतन अमोला, इसने ये हमारे भाई मनोज भंडेरी से 100 रुपए से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद है। धन्यवाद। और 100 रुपए से मान सम्मान किया, बार बार धन्यवाद है। धन्यवाद। रै देखे, रै देखे, रै देखे ऋषि मुनि फकर में, देखे ऋषि मुनि फकर में, फंस रे माया के चक्कर में, फंस रे माया के चक्कर में, देखे ऋषि मुनि फकर में, फंस रे माया के चक्कर में, देखे ऋषि मुनि फकर में, फंस रे माया के चक्कर में, ऋषि मुनि फकर में, फंस रे माया के चक्कर में। रै किस्ती आण डटी टक्कर में, रै इन्हें डबोवे बाते प्यार, तेरा चोला नचने वाला, इन्हें डबोवे बाते प्यार, तेरा चोला नचने वाला, इसने डबोवे बाते प्यार, इसने डबोवे बाते प्यार, इसने डबोवे बाते प्यार, तेरा चोला नचने वाला, इसने डबोवे बाते प्यार। मीरा का ए बाबुल बरजै सत्संग में, मीरा मत जा। मीरा का बाबुल बरजै सत्संग में, मीरा मत जा। मीरा का ए बाबुल बरजै सत्संग में, मीरा मत जा। मीरा का ए बाबुल बरजै सत्संग में, मीरा मत जा। बाबू हो, मैं तो जाऊंगी जरूरी सत्संग में, आ रे भगवान। बाबू हो, मैं तो जाऊंगी जरूरी सत्संग में, आ रे भगवान। मीरा का ए बाजै इकतारा, साधुआं की बाजै खड़ताल। मीरा का ए बाजै इकतारा, साधुआं की बाजै खड़ताल। मीरा का ए बाजै इकतारा, साधुआं की बाजै खड़ताल। मीरा का ए बाजै इकतारा, साधुआं की बाजै खड़ताल। चौगरदे साधु बैठे, बीच में तो बैठे भगवान। चौगरदे साधु बैठे, बीच में तो बैठे भगवान। चौगरदे साधु बैठे, बीच में बैठे भगवान। मीरा पे रंग बरसै सै, साधुआं की हो रही जय जयकार। मीरा पे रंग बरसै सै, साधुआं की हो रंग बरसै सै, साधुआं की हो रही जय जयकार। सत्यनारायण मास्टर जी रोहतक से 100 रुपए से मान सम्मान करते हैं। ये हमारे भाई हैं, गुरु भाई, ललित भाई 100 रुपए से मान सम्मान करते हैं। सत्यवान भाई 100 रुपए से मान सम्मान करते हैं। और जिन्होंने मान सम्मान किया, सभी का बार बार धन्यवाद है। धन्यवाद। डाली तोड़ूं ना, पत्ता तोड़ूं ना कोई चीज। ओ डाली तोड़ूं ना, पत्ता तोड़ूं ना, कोई जीव सताऊं। डाली तोड़ूं ना, पत्ता तोड़ूं ना, कोई जीव सताऊं। सुनना भाई, एक एक बोल सुनने का। और डाली तोड़ूं ना, पत्ता तोड़ूं ना, कोई जीव सताऊं। डाली तोड़ूं ना, पत्ता तोड़ूं ना, कोई जीव सताऊं। और कण कण के मां वास हरि का। कण के मां वास हरि का। कण कण के मां वास हरि का। कण के मां वास हरि का। हर के गुण मैं गाऊं अपने राम के रे भगतो, बार बार गुण गाऊं अपने राम के रे भगतो, बार बार गुण गाऊं अपने राम के रे भगतो, बार बार गुण गाऊं। सुनिए भाई, और जोगी बणूं ना लटा बधाऊं, ना कदे राख रमाऊं। जोगी बणूं ना लटा बधाऊं, ना कदे राख रमाऊं। ओम प्रकाश जी, 500 रुपए से मान सम्मान करते हैं। ना लटा बधाऊं, ना कदे राख रमाऊं। जोगी बणूं ना लटा बधाऊं, ना कदे राख रमाऊं। और जोगी बणूं ना लटा बधाऊं, ना कदे राख रमाऊं। जोगी बणूं ना लटा बधाऊं, ना कदे राख रमाऊं। और घट के अंदर पांच चोर सै। घट के अंदर पांच चोर सै। इननै पकड़ बैठाऊं अपने राम के रे भगतो, बार बार गुण गाऊं अपने राम के रे भगतो, बार बार गुण गाऊं अपने राम के रे भगतो, बार बार गुण गाऊं। और बार बार गुण गाऊं मैं तो, बार बार गुण गाऊं अपने राम के रे भगतो, बार बार गुण गाऊं अपने राम के रे भगतो, बार बार गुण गाऊं। रवि भाई की माता जी, हमारी माता जी, 500 रुपए से हमारा मान सम्मान करती हैं, आशीर्वाद देती हैं, बार बार धन्यवाद है। जगदेव वकील साहब श्याम नगर से 100 रुपए से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद है, धन्यवाद। ये अशोक सरपंच साहब 500 रुपए से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद है, धन्यवाद। अपने राम के रे भगतो, बार बार गुण गाऊं अपने राम के भगतो, बार बार गुण गाऊं। और दवा लेऊं ना, बूटी ल्यूं ना, ना कदे दर्द बताऊं। दवा लेऊं ना, बूटी ल्यूं ना, ना कदे दर्द बताऊं। और दवा लेऊं ना, बूटी ल्यूं ना, ना कदे दर्द बताऊं। दवा लेऊं ना, बूटी ल्यूं ना, ना कदे दर्द बताऊं। और आवेंगे म्हारे सतगुरु स्वामी, आवेंगे म्हारे सतगुरु स्वामी, आवेंगे म्हारे सतगुरु स्वामी, आवेंगे म्हारे सतगुरु स्वामी। उननै नब्ज दिखाऊं अपने राम के रे। अपने राम के रे भगतो, बार बार गुण गाऊं। श्याम के रे भगतो, बार बार गुण गाऊं। राहुल सरपंच साहब 500 रुपए से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद है, धन्यवाद। और क्या लिखा है तीसरी बात में? ओ, और गंगा न्हाऊं ना, जमना न्हाऊं ना, कदे तीरथ जाऊं। गंगा न्हाऊं ना, जमना न्हाऊं ना, कदे तीरथ जाऊं। गंगा न्हाऊं ना, जमना न्हाऊं ना, कदे तीरथ जाऊं। गंगा न्हाऊं ना, जमना न्हाऊं ना, कदे तीरथ जाऊं। और घट के अंदर बहे सरस्वती, घट के अंदर बहे सरस्वती, घट के अंदर बहे सरस्वती, घट के अंदर बहे सरस्वती। चौक गोते लाऊं। राम के भक्त बार बार मेरा, अपने राम के भक्त बार बार गुण गाऊं। ओ बार बार गुण गाऊं, बार बार गुण गाऊं, अपने राम के भक्त बार बार गुण गाऊं, अपने श्याम के रे भक्त बार बार गुण गाऊं। ओ मीरा के प्रभु गिरधर नागर हरि चरणा चित लाऊं। मीरा के प्रभु गिरधर नागर हरि चरणा चित लाऊं। मीरा के प्रभु गिरधर नागर हरि चरणा चित लाऊं। मीरा के प्रभु गिरधर नागर हरि चरणा चित लाऊं। और कहत कबीर सुनो भाई साधो, कबीर सुनो भाई साधो, कहत कबीर सुनो भाई साधो, कहत कबीर सुनो भाई साधो, दम दम शीश झुकाऊं अपने राम के भक्तो बार बार गुण गाऊं, अपने राम के भक्तो बार बार गुण गाऊं। नर तेरा चोला रतन अमोला, इसने खोवा बाटे ना। नर तेरा चोला रतन अमोला, इसने खोवा बाटे ना। इसने खोवा बाटे ना, इसने तेरा चोला रतन अमोला, इसने खोवा बाटे ना। मास्टर जी, हमारे बीच में बड़े ही आदरणीय संस्कृति प्रेमी, संस्कृति के रक्षक, हमारे गुरुजी डॉक्टर मनोज गौतम जी, डीएसपी साहब, हरियाणा पुलिस, बहादुरगढ़ से, बड़े ही संस्कृति प्रेमी, बड़े ही उच्च स्तर के श्रोता, हमारे गुरुजी। मैं रवि भाई से गुजारिश करूंगा, पुष्पमाला से सभी बुजुर्ग, हमारे बीच में डॉक्टर मनोज गौतम जी, डीएसपी साहब, हरियाणा पुलिस, हमारे बीच में आए, एक बार जोरदार तालियों से स्वागत सत्कार हम डीएसपी साहब मनोज गौतम जी का करते हैं। बड़े ही सरल स्वभाव के धणी, भोलेनाथ के परम भगत। पुष्प वर्षा से स्वागत सत्कार डॉक्टर मनोज गौतम जी, डीएसपी साहब, हरियाणा पुलिस। आओ जी गुरु जी, आपका स्वागत है, सत्कार है, वेलकम है इस धर्म आयोजन में, इस बर्थडे सेलिब्रेशन में, इस गृह प्रवेश पे। जय भोलेनाथ गुरु जी, हरिओम प्रणाम। वाह गुरु जी, आई बात नहीं हो तो सादा हमारा देश। बैठ जाओ, एक बार आराम तै सत्संग सुनो। और अंकल राहुल तो खड़े होकर चाल पड़ा, आराम तै बैठ जाओ, सत्संग सुनो। फिर से सत्संग शुरू है भाई दीपक आपके बीच में। ईश्वर यादव जी 1100 रुपए से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद है। राजेश भाई 100 रुपए से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद। जय हो। मेरा ल्या दे केसरी बाणा माँ, मन्नै जोगी के संग जाणा। मन्नै जोगी के संग जाणा माँ। केसरी बाणा माँ, मन्नै जोगी के संग जाणा माँ। पैर खड़ाऊं नाचूंगी, पैर खड़ाऊं नाचूंगी, जोगण मैं होगी होगी। एक जोगण मीरा बाई की, एक जोगण मैं, एक जोगण मैं होगी, एक जोगण मैं होगी, एक जोगण मैं होगी। एक जोगण मीरा बाई। जय जय। ये छतरा गांव से पूर्ण जी 100 रुपए से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद है, धन्यवाद। हो नर तेरा चोला रतन अमोला, इसने खोवे मटोला। नर तेरा चोला रतन अमोला, इसने खोवे मत ना। ओ इसने खोवे मत ना, इसने खोवे मत ना। नर तेरा चोला रतन अमोला, इसने अब भाई क्या कर ले फिर, क्या लिखा कवि ने आखिरी बात में? हो बदरी, हो बदरी, हो बदरी बांध कमर ओ तगड़ा, बदरी बांध कमर ओ तगड़ा, बदरी बांध कमर ओ तगड़ा, बदरी बांध कमर ओ तगड़ा। लग रहा जीवन मरण का रगड़ा, लग रहा जीवन मरण का रगड़ा, बदरी बांध कमर ओ तगड़ा, लग रहा जीवन मरण का रगड़ा, बदरी बांध कमर ओ तगड़ा, लग रहा जीवन मरण का रगड़ा। हो बदरी बांध कमर ओ तगड़ा, बदरी बांध कमर ओ तगड़ा, लग रहा जीवन मरण का रगड़ा, लग रहा जीवन मरण का रगड़ा, बदरी बांध कमर ओ तगड़ा, लग रहा जीवन मरण का रगड़ा। रे सीधा पड़े मोक्ष का गगड़ा रे कायर, होवे मत रे थोड़ा। नर तेरा चोला रतन अमोला, इसने खोवे मत। नर तेरा चोला रतन अमोला, इसने खोवे मत ना। रे इसने खोवे मत ना, रे इसने खोवे मत। नर तेरा चोला रतन अमोला, इसने खोवे मत ना। नर तेरा चोला रतन अमोला, इसने खोवे मत ना। नर तेरा चोला रतन अमोला, इसने खोवे मत ना। बोलो सतगुरुदेव जी महाराज की जय हो। प्रकाशपुरी जी महाराज की जय हो। सच्चे दरबार की जय हो। सभी का बार बार धन्यवाद है। ऐसे काम नहीं चलेगा। एक बार जोरदार तालियां दीपक भाई के लिए सभी बजाओ। और जी अंकल जी, एक गुजारिश है, हाथ जोड़ के, मुंह सुथरा राखो जी सारे। खिला हुआ चेहरा होना चाहिए। भोजन प्रसाद, गृह प्रवेश, अंकल जी का जन्मदिन, एक बार सभी की तालियां बजनी चाहिए। जिस जिसको भी खुशी है वो तालियां बजाओ सभी, सारे बजाओ रे तो सारे दिखें जी एक एक। दीपक भाई ने इतनी सुंदर दो गुरु महिमा आपके बीच में सुनाई। हमारे बीच में डॉक्टर मनोज गौतम जी, हमारे अंकल जी, लालू जी, गुरु जी राजकुमार योगाचार्य जी, सभी सत्संग प्रेमी मित्र मंडली सभी आइए, सभी का स्वागत सत्कार वेलकम हम यहाँ आने पर करते हैं। तो आइए, ये था जागरण की झलक आपके बीच में। अब आगामी कार्यक्रम होगा गढ़वे बैंजू के ऊपर। भाई राजू, एक रवि भाई सुनाएंगे ढोलक पे। भाई सुनो, इतने रवि भाई मटके मंगवा दो, मटके बना लें कपिल भाई, और आप एक किसी साथी ने साथ में भेज दो, मटके ले आएंगे। एक भजन आज जो आयोजक है हमारे भाई रवि छपरा से, बड़ा ही सुंदर धर्म कार्य किया भाई इन्होंने। बोला भाई एक भजन मैं भी सुनाऊंगा। एक बार रवि भाई के नाम से जोरदार तालियां सभी बजाओ। बड़े ही नेकदिल इंसान, सुंदर व्यक्तित्व के धणी हमारे भाई रवि शर्मा जी। और और एक ऐसी शख्सियत हमारे भाई रवि, माता पिता तो बच्चे का जन्मदिन आए साल मनाते हैं। आज मेरा बेटा 21 का हो गया, 22 का हो गया, फिर 23 का हो गया। इतना सुंदर विचार रवि भाई का कि भाई जब घर पूरा हो जाएगा बनके, मैं इसका गृह प्रवेश और मेरे पिताजी का जन्मदिन 8 अगस्त को इसका गृह प्रवेश और अपने पिताजी का जन्मदिन एक साथ मनाऊंगा और इतनी इतनी सुंदर महान मूर्तियों को बुलाऊंगा। एक बार इस विचार के लिए जोरदार तालियां। बड़े ही सामाजिक कार्यों में बढ़ चढ़ कर भाग लेने वाले हमारे भाई रवि शर्मा जी, आज जिन्होंने इतने परिवार को इकट्ठा कर दिया, इतनी शख्सियतों को मिलवा दिया, ये सत्संग का आयोजन करवाया। रवि भाई छपरा से एक भजन आपके बीच में वो भी रखेंगे। और दीपक भाई कहा था, बोला पास और बसां में जावां आवां, कई बार गाड़ियां में, बसां में, ट्रेनां में जावां तो कहें, "कड़ै जाओगा?" माँ जी, पास और। बेरा के कहेंगे लोग, "कड़ै जाओगा?" माँ जी, पास और। बोले, "विकास आली पास और।" गुरु जी बताते हैं, एक सीसर थी, वा सीसर थी सुंडा आली सीसर, उन्हें सुंडा आली सीसर कहे करते सारे। कपिल होर का गुआंढ है सुंडा आली सीसर। और आज अगर बस में, ट्रेन में, गाड़ी में कहीं सफर करते हैं, बोले, "कड़ै जाओगा?" माँ जी, पास और। बोले, "विकास आली पास और।" एक बार गुरु जी विकास शर्मा जी के लिए जोरदार तालियां। आपके बीच में भाई रवि शर्मा जी। सर्वप्रथम यहाँ पर आए हुए सबसे पहले मेरे गुरुजी श्री विकास शर्मा पासोरिया जी, जिन्होंने मेरे को इतना अच्छा मार्गदर्शन कराया। मैं एक बार 5-10 मिनट वास्ता में लूँगा, ले लूँ। गुरुजी, दादा गुरुजी, एक मिनट सुनना, सुनने की बात। 2017 की बात है, मैं हरिद्वार जाऊँ था और मेरे साथ में दो तीन साथी और थे मेरे। जब तो इसे थे, अक इब लग तो जेल में पावांगे। जै ये ना मिले तो इब लग मन जेल में पावांगे। तो हरिद्वार जांदे जांदे भजन सुनने लग रहे थे दादा गाड़ी में। वो तीन साथी और, वो न्यू बोले, "भाई, ये भजन बजाए जा, माता रानी चाल, ये भजन सुनते चलांगे, गुरु जी विकास पासोरिया के ये सुनते आवांगे।" उन्होंने भी इतना अच्छा मार्गदर्शन, मतलब इतना अच्छा रास्ता अपना लिया वो भजन सुन के। मेरी भी जिंदगी सुधर गई है गुरु जी उनकी। आज मेरे 50 साथी ऐसे हैं जो ये कहते हैं, "भाई, तेरे गुरु जी से मिलवा दे, तेरे गुरु जी के यूट्यूब पर भजन सुन सुन के हमारी जिंदगी सुधर गई।" और आज जो ये कार्यक्रम हो रहा है, जो ये मेरे पिताजी का जन्मदिन मनाया जा रहा है, इसमें मेरा कुछ नहीं है गुरु जी, मेरा कुछ भी नहीं है। इसका पूरा का पूरा क्रेडिट मेरे गुरु जी विकास पासुड़िया जी को है, पूरा का पूरा। और देखो, जिसी संगत उसी रंगत, गाणा तो आंदा नहीं, करणू है, गा के देखूंगा या तरले नू मैं, हम करते हैं काम साहब। हेलो। ये मिलते नहीं दोबारा रे, करो मात पिता की सेवा। मिलते नहीं दोबारा रे, करो मात पिता की सेवा। मिलते नहीं दोबारा रे, करो मात पिता की सेवा। मिलते नहीं दोबारा रे। दोबारा रे, करो मात पिता की सेवा। ये मिलते नहीं दोबारा रे, करो मात पिता की सेवा। मात पिता की सेवा, करो मात पिता की सेवा। ये मिलते नहीं दोबारा रे, करो मात पिता की सेवा। ये मिलते नहीं। ओ हो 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 हो। बोलो सतगुरुदेव जी महाराज की, प्रकाशपुरी जी महाराज की, रविपुरी जी महाराज की, रजनी महादेव की। ये मिलते नहीं दोबारा रे, करो मात पिता की सेवा। मिलते मात पिता हो रूप हरि का। मात पिता हो रूप हरि। अरे मात पिता हो रूप हरि का, मात पिता हो रूप हरि का। पार उतरण का एक तरीका। पार उतरण का एक तरीका। मात पिता हो रूप हरि का, पार तरण का एक तरीका। वेद पुराण पुकारा रे, करो मात पिता की सेवा। वेद पुराण पुकारा रे, करो मात पिता की सेवा। ये मिलते नहीं दोबारा रे, करो मात पिता की सेवा। करो मात पिता की सेवा, करो मात पिता की सेवा। ये नहीं दोबारा रे, करो मात पिता की सेवा। ये मिलते नहीं दोबारा रे, करो मात पिता की सेवा। तो सच्चे हैं कि भगवान है, मगर फिर भी अनजान है। ओ ये तो सच है कि भगवान है, मगर फिर भी अनजान है। धरती पे रूप माँ बाप का, ये विधाता की पहचान है। ये तो सच है कि भगवान है। जिंदगानी बस 10 दिन की सै, जिंदगानी बस 10 दिन की। जो नर कदर करे ना इनकी, जो नर कदर करे ना इनकी। सै जिंदगानी बस 10 दिन की, जो नर कदर करे ना इनकी। ये ओ फिर तो मारे मारे रे। करो मात पिता की सेवा, फिर तो मारा मारा रे। करो मात पिता की सेवा, ये मिलते नहीं दोबारा रे। करो मात पिता की सेवा, ओ करो मात पिता की सेवा, करो मात पिता की सेवा, ये मिलते नहीं दोबारा रे। करो मात पिता की सेवा, ये मिलते नहीं दोबारा रे। करो मात पिता की सेवा। धर्मराज की अदालत में, धर्मराज की अदालत में एक दिन होणा सै पेश रे ओड़ै। कोई वकील ना मिले, कोई वकील ना मिले। तेरे झूठ कपट बेईमानी के, तेरे झूठ कपट बेईमानी के, तेरे ऊपर चले केस बंदे, थोड़ी भी ना मिले, थोड़ी भी ना मिले। जितने तीरथ दुनिया भर में, जितने तीरथ दुनिया भर में, सबके सब हो अपने घर में, सबके सब हो अपने घर। अरे जितने तीरथ दुनिया भर में, सबके सब हो अपने घर में। आनंद गंगाधारा रे। करो मात पिता की सेवा, आनंद गंगाधारा रे। करो मात पिता की सेवा, ये मिलते नहीं दोबारा रे। करो मात पिता की सेवा, ओ करो मात पिता की सेवा, करो मात पिता की सेवा, ये मिलते नहीं दोबारा रे। करो मात पिता की सेवा, ये मिलते नहीं दोबारा रे। करो मात पिता की सेवा। राम धन जय जस चावै न्यारा। राम धन जय जस। रहिए मात पिता का प्यारा। रहिए मात पिता का प्यार। राम धन जय जस चावै न्यारा। रहिए मात पिता का प्यार। राम धन जय सुख चावै न्यारा। रहिए मात पिता का प्यारा। ओम गुरु समझाया रे। करो मात पिता की सेवा, मिलते नहीं दोबारा। करो मात पिता की सेवा, करो मात पिता की सेवा, करो मात पिता की सेवा। सेवा ये मिलते नहीं दोबारा। करो मात पिता की सेवा, करो मात पिता की सेवा। हो हो हो। हो हो हो। हो हो हो। बोल सतगुरुदेव जी महाराज की। कोनी ठीक रहे। एक बात ये, अच्छा, तो मेरे को 100 रुपये कितने कर रहे हैं? ये हो गए, एक और ले लो। देखो जी, आज का जो ये कार्यक्रम है, मेरे गुरु जी श्री विकास पासोरिया जी के पावन सानिध्य में जो भी सत्संग का कार्यक्रम है, इसके मान सम्मान में, मेरे गुरु जी के मान सम्मान में गुरु जी को समर्पित एक भजन। बिचपणी भंडारण था रे गुरु जी। अरे घणे बात दे रे घणी। मैं बोला, "कमल ना बाबा करे।" कमल ने बोला, "कौन सा?" मैं बोला, "महाराज एक के बाबा। श्याम भी होए, भोला भी होए, सब कुछ महाराज एक के बाबा, बाबा विकास भी।" बोल सतगुरुदेव जी महाराज की। वो तेरी आशा करके आया सूं, ये डाक बाबा जी, तेरे सहारे तो मैं जिंदगी काट बाबा जी। तेरी आशा करके आया सूं, लिए डाट बाबा जी, तेरे सहारे लूंगा जिंदगी काट बाबा जी। तेरी आशा करके आया सूं, डाट बाबा जी, तेरे सहारे लूंगा जिंदगी काट बाबा जी। लिए डाट बाबा जी, तेरे सहारे लूंगा जिंदगी काट बाबा जी। जय हो। गुरु जी, इस भजन के माध्यम से जो भाव है, वो प्रकट करना चाहता हूँ, जो भाव है। धोती लंगोटी बाबा तेरी धो लूंगा, तू मांगे रोटी पो लूंगा। ओ धोती लंगोटी हो बाबा तेरी धो लूंगा, जूठा मांगे रोटी पो लूंगा, रोटी पो लूंगा। और धरती में सो लूंगा ना चाहिए खाट बाबा जी, तेरे सहारे लूंगा जिंदगी काट बाबा जी। तेरी आशा करके आया सूं, लिए डाट बाबा जी, तेरे सहारे लूंगा जिंदगी काट बाबा जी, तेरे सहारे लूंगा जिंदगी काट बाबा जी। ओ बाबा जी, बाबा जी, बाबा जी, ओ बाबा जी, बाबा जी, बाबा जी, बाबा जी, बाबा जी। मास्टर जी, मास्टर जी, हमारे बीच में बड़े ही आदरणीय हमारे गुरु जी, इस संस्कृति की ज्वाला को पुनः प्रज्वलित करने वाले डॉक्टर सुनील वत्स निठारी जी, प्रथम अध्यक्ष हमारी संस्कृति हमारा स्वाभिमान संगठन के, जिन्होंने इस संस्कृति को दोबारा जिंदा कर दिया। आदरणीय डॉक्टर सुनील वत्स निठारी जी दिल्ली से चलकर हमारे बीच में आए हैं। संस्कृति के रक्षक, इस महान व्यक्तित्व के लिए, इस गौरवमयी उपस्थिति के लिए आदरणीय डॉक्टर सुनील वत्स निठारी जी का यहाँ गोहाना अनाज मंडी में सत्संग रूपी कार्यक्रम आने पर जोरदार तालियों से हम स्वागत, सत्कार, वेलकम करते हैं। एक बार जोरदार तालियां बजाओ जी सारे, जोरदार तालियां बजाओ सारे एक बार। डॉक्टर सुनील वत्स निठारी जी का हम स्वागत, सत्कार, वेलकम करते हैं। हरिओम गुरु जी, प्रणाम गुरु जी, आइए गुरु जी, आपका स्वागत है, सत्कार है, वेलकम है। हरिओम, नमस्ते गुरु जी। ओए। ओ बाबा जी, बाबा जी, बाबा जी, बाबा जी, ओ बाबा जी, बाबा जी, बाबा जी। और प्रवीण भाई, हमारे बड़े भाई, हमारी बुआ जी के लड़के, भाई दीपक का पगड़ी से मान सम्मान करते हैं भजन में। एक बार जोरदार तालियां। भाई मास्टर जी, एक मिनट, एक मिनट मास्टर जी, बार बार कहने की जरूरत ना पड़े, आप मेरे परिवार से हो, मेरे चाचे ताऊ, मेरे भाई, मेरी बुआ, मेरी भाण है सभी। एक बार सारे जोरदार तालियां बजा के दिखाओ जी। पीछे भी दिखा बजाई कोनी, बीड़ी मुंह में दे रहा जी, ताड़ी बजाओ एक बार जोरदार तालियां। ऐसा लगना चाहिए सांस्कृतिक सत्संग रूपी कार्यक्रम है जी। बीच में से रास्ता कर दो, जगबीर फौजी, आनंद प्रकाश जी, थोड़े थोड़े से सरक लो, बीच में रास्ता कर दो। और जो बीच में ये साथी खड़े हैं, जो आए हैं, आप बैठ जाओ, रास्ता बनाओ बीच में। सत्संग प्रोग्राम लंबा चलेगा, आप प्रेम से बैठ जाइए। हाँ जी। ये लोकेश भाई रवि के साडू 1000 रुपए से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद है, धन्यवाद। बिछड़ गए सब मन के मेली, इस दुनिया में वफा जान अकेली, जान अकेली। ओ बिछड़ गए सब मन के मेली, इस दुनिया में वफा जान अकेली, जान अकेली। ना चाहिए तेरे महल हवेली, ना चाहिए तेरे महल हवेली, रंग ठाठ बाबा जी, जिंदगी ठाठ बाबा जी, तेरी आशा ठाठ बाबा जी, तेरे सहारे लूंगा जिंदगी काट बाबा जी। ओ तेरे सहारे लूंगा जिंदगी काट बाबा जी। ओ बाबा जी, जय हो। बाबा जी, जय हो। बाबा जी, ओ बाबा जी, बाबा जी, बाबा जी, बाबा जी, बाबा जी, बाबा जी, बाबा जी। जय हो। उसने बता फिर कौन उबारे, जिसने राम दर दे मारे। ओ उसने बता दे बाबा कौन उबारे, जिसने राम धरती पे दे मारे। और लोहे नै भी पार उतार, लोहे नै भी पार उतार, यो घाट बाबा जी, तेरे सहारे जीऊंगा जिंदगी। तेरी आशा बन के आया सूं जी, साथ बाबा जी, तेरे सहारे जीऊंगा। कोई सहारे जीऊंगा जिंदगी, साथ बाबा जी। मेरा कोई ना सहारा बिन तेरे, मेरा कोई ना सहारा बिन तेरे, गुरुदेव सांवरिया मेरे, ओ मेरा कोई ना सहारा बिन तेरे, गुरुदेव सांवरिया मेरे। ओ गुरुदेव सांवरिया मेरे, ओ गुरुदेव सांवरिया मेरे, ओ मेरा कोई ना सहारा बिन तेरे, गुरुदेव सांवरिया मेरे। जय हो। मन की बात बता दे सारी, आगे हो बाबा मर्जी थारी। ओ मन की बात बता दे सारी, आगे बाबा मर्जी थारी, मर्जी थारी। नंदलाल प्रचारी गुरु मेरा, प्रचारी गुरु मेरा, वो जाट बाबा जी। तेरी आशा करके आया सूं घाट बाबा जी, तेरे सहारे लूंगा जिंदगी काट बाबा जी, तेरे सहारे लूंगा जिंदगी काट बाबा। ओ, तेरे सहारे लूंगा। हरिओम जी सभी को। हरिओम। ये तो देखो जी, गुरु जी, गुरु जी एक मिनट, मन्ने गाना तो कसम आप कीड़ा मैं ही मरे है, रोला तो यो है। इन दो भजन, एक भजन में तो अपने माँ बाप का सम्मान था, भाव था, सुर और ताल का मन्ने ज्ञान नहीं था। एक भजन में आपके लिए भाव था, और ये शब्दावली थी गुरु जी, एक आदेश का आपकी नाड़ भी कर सकती, इतना भाव। बोलो सतगुरुदेव भगवान की। भाई देखो, ये मेरी मातृशक्ति बैठी है, सभी बुजुर्ग बैठे हैं, एक चीज की कमी लग रही है, तालियों की कमी लग रही है। अगर कोई बहरा हो तो उसके कूणी मार दोगे, ताड़ी बजाण की कह कमल। एक बार जोरदार तालियां मारो सभी। रवि भाई ने इतने सुंदर भजन आपके बीच में प्रस्तुत किए, गुरु जी का आशीर्वाद आपके ऊपर ऐसे ही बना रहे। और आइए, अब आगामी सत्संग कार्यक्रम होगा हरियाणा के फोक इंस्ट्रूमेंट के ऊपर, घड़वा, बैंजू, पेटी के ऊपर। ये थी जागरण की झलक। अगर जागरण की झलक आपको पसंद आई हो तो मैं चाहूंगा एक बार और जोरदार तालियां बजाओ। हमारे बीच में सभी अतिथिगण भी आ चुके हैं और ये मातृशक्ति बैठी रहे, कहीं भी उठ के ना जाए। सत्संग बहुत लंबा चलेगा। हिंदुस्तान की वो आवाज, हिंदुस्तान की वो शान आदरणीय हमारे गुरुजी श्री विकास पासोरिया जी और उनके गुरुजी हमारे दादा गुरुजी श्री रणबीर बड़वासनिया जी, वो भी आपके बीच में सत्संग की प्रस्तुतियां देंगे। मुकेश जी 500 रुपए से आशीर्वाद दिया है, बार बार प्रणाम है, नमस्कार। और मैं सभी उस्तादों से गुजारिश करूंगा, पोजीशन ले घड़वे बैंजू के ऊपर। हमारे बीच में डॉक्टर मनोज गौतम जी, डॉक्टर सुनील वत्स निठारी जी और राजकुमार गुरु जी योगाचार्य जी, डॉक्टर सतीश पाराशर जी, लालू कायला जी, सभी सत्संग प्रेमी, सभी आ चुके हैं, सभी अतिथिगण आ चुके हैं। जो पीछे खड़े हैं वो भी बैठ जाइए, कहीं ना कहीं जगह ले लीजिए। अगर जगह ना मिल रही हो तो आगे आ जाइए। रवि भाई ने इतना सुंदर आयोजन किया, इतने महान मूर्तियों को आपस में मिला दिया, कुणबा सारा इकट्ठा कर दिया, इतनी अच्छी सोच। अपने पिताजी का जन्मदिन 56वां, हमारे ताऊ जी बालकिशन शर्मा जी का जन्मदिन, और ये गृह प्रवेश, एक सुंदर भवन का निर्माण। दो भजन भी आपके बीच में, हरिओम भवन, दो भजन भी आपके बीच में रवि भाई ने प्रस्तुत किए। और सभी यारे प्यारे मित्र प्यारों का ये प्रीति भोज और आज ये सत्संग रूपी कार्यक्रम करवाया, इतना सुंदर कार्यक्रम, ऐतिहासिक आज का ये दिन। तो सभी बैठ जाइए, सभी उस्ताद लोग, जल्दी से गुजारिश है, साज को सेट कर लीजिए। बैठ जाइए सभी प्रेम से। ये हरियाणा की शान पगड़ी, ये शीश पे सजी हुई पगड़ी, इस सत्संग कार्यक्रम का ये रंग, भगमा रंग की पगड़ी, सुंदर दृश्य है। बड़े ही अच्छे ढंग से आज ये कार्यक्रम आयोजित किया गया। कितनी अच्छी ये पगड़ियां शीश पे सजी हुई हैं। हमारे गुरुजी बैठे हैं, दादाजी भी बैठे हैं, सभी बैठे हैं। इतनी सुंदर ये पगड़ियां शीश पे सजी हुई हैं। एक बार जोरदार तालियां पुनः दोबारा सभी बजाएंगे। इतने सुंदर आयोजन के लिए भाई का धन्यवाद करते हैं हम। अनेकों छोटे से छोटे और बड़े से बड़े सीनियर गाने वाले आपके बीच में हाजिर हैं। आपसे सिर्फ एक ही गुजारिश करते हैं, श्रद्धा भाव से आप बैठे रहिए। और गुरु जी ने एक बोल लिख रखा है कि कभी रणबीर रणबीर होली लोग झूठी को बोर नहीं, समझाना तो सुरग बराबर भाई घाट गांव पास और नहीं, विकास का कोई चोर नहीं जब तक ना चोरी थ्याई। तो बड़े ही धुरंधर हमारे दादाजी, हमारे गुरुजी आपके बीच में विराजमान। हाँ जी, कर लो एक बार सेट सारे। तो एक बार एक जणा का ब्याह हो गया, एक चुटकुला सुना दें, इतने इतने तैयार करें। और पुराने बखत थे, पुराने बखत थे, यहाँ गाड़ी, मोटरसाइकिल, फॉर्च्यूनर, डस्टर कुछ थिए नहीं। कोई को बस चाले करती गांव में। अर ओ पहली बार उन्नै लेण गया, लेके चल पड़या। चलता चलता उन्नै अपणा साळा तै न्यू पूछ लिया, बोले, "रै, तेरी बेबे का के नाम है?" बोले, "जीजा, मेरी बेबे का नाम तो भोती है।" इब बस थोड़ी दूर चाली, कोई सा कोई सा तो न्यू बोलै, टिकट भी कट ली। तो थोड़ी सी दूर चाले बस उसने हिम्मत करी, बोला, "भोती, तन्नै के के आवै?" वा भी शर्मा सी कै न्यू बोली, "के?" बोला, "भोती, तन्नै के के आवै?" बोली, "मन्नै रोटी पोणी आवै, गोबर गेरणा आवै, गोबर पाथणा आवै, दूध बिलोणा आवै, मक्खन काढणा आवै।" बोला, "बहुत अच्छे।" उसकै न्यू था, ले यार, थोड़ा बोला बतलाओगी, इतने काम आ लेगा। वा फिर भी नहीं बोली। आधे घंटा बाद से फिर बोले, बोले, "भोती, और तन्नै के के आवै?" बोली, "मन्नै सूट सीमणे आवै, धार काढणी आवै, गोबर बुहारी आवै।" बोले, "अच्छा, बहुत बढ़िया।" बोले, "सारा जमा कारी है, तू तो सारा काम जाणे।" आधा घंटा फेर चाली बस, फेर बोले, "भोती, तन्नै के के आवै?" पल्ला करके न्यू बोली, "मन्नै मिर्गी के दौरे भी आवै।" तो चुटकुले बन जाते हैं। कपिल भाई, सभी से गुजारिश है, जल्दी से करो तैयारी। और फरमाइश है, हाँ, न्यूए रवि भाई वर्गा महान आदमी था, सुंदर विचारों का, उसने मंडी में रैली का आयोजन कर दिया। अर वा रैली में निरे आदमी आगे को 50-60 हजार। न्यू मंत्री जी आए, स्टेज पर स्वागत सत्कार वेलकम करया। मंत्री जी ने खड़े होके भाषण दिया। मंत्री जी ने खड़े होते बोले, "भाई सुनो देशवासियों, अपना देश जीत गया भाई इबकै।" सारे बोले, "जी कैसे जीत गया अपना देश?" बोले, "भाई देशवासियों, इबकै अपना देश में 10 लाख मीट्रिक टन चावल होया भाई। चाहे देश भी उधारे ले जियो, विदेश भी उधारे ले जियो, कोई तोड़ा नहीं। इबकै अपना 10 लाख मीट्रिक टन चावल होया।" सभी ने ताड़ी बजाई, एक बार बजा के दिखाओ। सारे ने ताड़ी बजाई, वाह भाई वाह, बड़ी सुंदर बात है। तो अपना देश में धान इतने होए, चावल होए, बहुत खुशी की बात। एक शराबी माल्टा का बठ्या रहा दोफारी में 75 रुपये आला, अर ओ सुणै खड़्या खड़्या, बोले, "मंत्री जी।" अर वहां गार्ड खड़े, बोले, "इधर रे, मंत्री तो रहने लगना था ना भाई।" बोले, "ना मंत्री जी, एक मेरी भी सुनियो।" मंत्री ने सोचा, दारू पिया बेइज्जती करेगा, खामखाई लत्ते पाड़ेगा। हाँ, बोल्या, के कहेगा? बोल्या, के होया मंत्री जी अपणा देश में? बोल्या, भाई तू बग जा नै, मन्नै दे लेण दे नै भाषण, कर लेण दे नै सभा अटेंड। बोल्या, ना, बताओ अपणा देश में के होया? बोल्या, सुण ले तो अपणा देश में के होया। अपणा देश में भाई 10 लाख मीट्रिक टन चावल होया भाई रामफल। उल्टा ए बोतल की नाड़ पकड़ गया न्यू, अर छाती कै ला ली बोतल। होए होंगे जी 10 लाख मीट्रिक टन चावल, मान गए, होए होंगे 10 लाख मीट्रिक टन चावल, म्हारे माथे तो दो किसे नै धरे नहीं। तो आइए मास्टर जी, भाई साउंड सर्विस, बबलू साउंड सर्विस कासनी से जल्दी से करो। और जो ये साथी खड़े हैं सामने, ये अंकल जी खड़े हैं, दिख रहे हैं स्टेज से, बैठ जाइए, शांति से बैठो। अपना कार्यक्रम है, सत्संग का कार्यक्रम है, कोई किसी भी तरह की हलचल मत करो। सात्विक कार्यक्रम है, शुद्ध सात्विक कार्यक्रम है, धार्मिक कार्यक्रम है। बड़ी बड़ी महान मूर्तियां हरियाणा के कोने कोने से चल के इस गोहाना नगरी में आए हैं। सत्संग का कार्यक्रम आपके बीच में, भाई नवदीप ने भी सुंदर सुंदर प्रस्तुतियां आपके बीच में दी, भाई दीपक कुमार जी ने भी अपनी प्रस्तुतियां आपके बीच में दी, भाई रवि ने भी आपके बीच में दो भजन सुनाए। और अब एक भजन विशु भाई एक भजन सुनाएंगे और आपके बीच में बिल्कुल तैयार बैठी है वो महान हस्ती, वो महान मूरत, गुरुजी विकास पासोरिया जी, गुरुजी रणबीर बड़वासनिया जी। ये महान शख्सियत किसी परिचय की मोहताज नहीं है। सारे हरियाणा में जिनको बच्चे, बूढ़े, मातृशक्ति सभी परिचित हैं इनके नाम से, बिल्कुल तैयार बैठे हैं सत्संग के लिए। और ये इतनी जो महान मूर्तियां आई हैं, सभी के दर्शन करने का मौका मिला है। बाबा जी भी आके चले गए, सीताराम जी, उनके भी दर्शन करने का सौभाग्य प्राप्त होया। मोनू भाई हमारे बीच में आए समालखा से, उनका भी स्वागत सत्कार करते हैं, बड़े ही संस्कृति प्रेमी हैं। और विशु भाई आपके बीच में एक भजन की हाजरी। बैठो जी, आप बैठो। लगातार जिन्होंने 2004 से और ये 2025 खत्म होने को है, अगस्त महीना चला हुआ है, 20-21 सालों से इस संस्कृति की सेवा में जिन्होंने दिन रात जाग के इस वेदों की, उपनिषदों की, गीता की गिरी को निकाल के, दादा लख्मी चंद के भजनों का सार निकाल के सभी युवाओं तक, सारे हरियाणा में जन जन तक उनकी आवाज को पहुंचा दिया, जिन्होंने इन भजनों का सार खोल के समझा दिया अपने गुरु जी के आशीर्वाद से, हमारे दादा गुरु जी के आशीर्वाद से। श्री विकास पासोरिया जी हमारे गुरु जी, इन्होंने संस्कृति का इतना प्रचार प्रसार कर दिया, जिनको आज ऑस्ट्रेलिया, अमेरिका, कनाडा, इंग्लैंड, पुर्तगाल, जर्मनी, सभी देशों में सुना जाता है। एक बार ये शख्सियत इतनी सात्विक, इतनी सुंदर, इतने सरल स्वभाव के धनी, बिल्कुल आराम से बैठे नीचे हमारे गुरु जी श्री विकास पासोरिया जी, जो किसी परिचय के मोहताज नहीं है। एक बार जोरदार तालियां श्रीमान विकास पासोरिया जी के लिए। तो आइए, ज्यादा विलंब ना करते हुए, इतना समय लिया, माफी चाहेंगे, टाइम लगता है साज को सेट करने में। आपके बीच में एक भजन के साथ जन्मदिन के उपलक्ष्य में भाई विशु कविराज जागरण सम्राट आपके बीच में भाई विशु शर्मा हरिपुरा से। Hello, hello. Hello. अनाज मंडी के पूर्व प्रधान विनोद सहरावत जी। और अब प्रेजेंट में जो प्रधान है संदीप मलिक जी, पूर्व प्रधान सहरावत साहब, दोनों का स्वागत सत्कार हम इस धर्म कार्य में आने पर करते हैं, सत्संग में आने पर करते हैं। आप यहाँ पर आए, आपका स्वागत है श्रीमान। आइए, प्रधान जियों के नाम से एक बार जोरदार तालियां सभी बजाओ। आओ जी प्रधान जी, स्वागत है, सत्कार आपका। हेलो। Hello, hello, hello. Hari ओम तू ही, तू ही, तेरा नाम सही। तू ही तीन लोक सरताज। पानी से पैदा किए। तो हर बड़े गरीब नवाज। हे जीमण सुमर लिए भगवान। ब्राह्मण रिंकू शर्मा सतगुरु मेरे। तै नित रह गुरु चरण में ध्यान। बोलिए बाबा प्रकाशपुरी महाराज की, बोलिए सत्य सनातन धर्म की, बोलिए बाबा विकासपुरी महाराज की। आज सभी को सबसे पहले हाथ जोड़कर नमस्कार, प्रणाम, हरिओम जी। ज्यादा कोई गाने बजाने वाले नहीं है, आपका छोटा सा बच्चा हूँ जी, जाने अनजाने में कोई गलती हो जाए तो माफ भी कर दियो। और आज से लगभग 8 साल पहले, 10 साल पहले क्या था, कोई भी मात पिता भाई बहन एक साथ बैठ के सत्संग नहीं सुन सकता था, लेकिन आज हमारे गुरु जी ने ऐसा बदलाव कर दिया। ये देखो, मेरा बाबू भी आ रहा, कसर भी कह रही, जो कहे करते, अक बाप बेटा इकट्ठा बैठ के नहीं सुन सकते, यू आ रहा, देखो, उदाहरण देखो। तो आइए, ज्यादा टाइम न लेते हुए एक भजन आपके बीच में हमारे अंकल जी बाल किशन जी, आज उनका बर्थडे, उन्हीं के उपलक्ष्य में एक छोटी सी टूटी फूटी रचना जो पथरी का दर्द में रात में 2 बजे लिख रखी है। आइए, कैसे पंजाबी तर्ज, देसी बोल, क्या लिखे, क्या दर्ज। और सभी ने अपने अपने मन से अलग अलग खुशियां मनाई हैं। हम भी एक भजन, अंकल जी गौर से सुनिएगा। ये हमारी माता जी 1100 रुपए से पार्टी का मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद करते हैं माता जी को, प्रणाम, हरिओम। कैसे, क्या लिखा? वो थारे जन्म दिवस की आज या सबने खुशी मनाई। जन्म दिवस की आज सबने खुशी मनाई। जन्म दिवस की आज सबने खुशी मनाई। के उम्र हजारी हो, के उम्र हजारी हो, हमारे देण बधाई। जन्म दिवस की आज सबने खुशी मनाई। जन्म दिवस की आज सबने खुशी मनाई। ओ उम्र हजारी हो, हमारे देण बधाई। जन्म दिवस की आज सबने खुशी मनाई। जन्म दिवस की आज ये जिस जिसने भी मान सम्मान करया, बार बार धन्यवाद करते हैं, धन्यवाद। थारे जन्म दिवस की आज ये सबने खुशी मनाई, के उम्र हजारी हो, हमारे दिन बधाई। अरे कैसी माँ बाप कैसे होंगे जो ऐसे निराले पुत्र को जन्म दिया है। एक बार मन में सोच के देखो, कैसा व्यक्तित्व रहा होगा उन माँ बाप का। पहले नंबर पे क्या लिखा है, क्या दर्शा। जी सूरजभान जी पिता तुम्हारे, जिनकी आंखों का तारा, माता बिशनी देवी ने तू लगे जी तै प्यारा। पिता तुम्हारे, जिनकी आंखों का तारा, माता बिशनी देवी ने तू लगे जी तै प्यारा। गाम छपरा सारा, गाम छपरा सारा, हर करता खूब बधाई। जन्म दिवस की आज खूब बधाई। जन्म दिवस की आज खुशी मनाई। उम्र हजारी हो, उम्र हजारी हो, हमारे पेड़ बधाई। जन्म दिवस की आज सबने खुशी मनाई। आज सबने खुशी मनाई। ये हमारे भाई हैं काला नौगामा से 100 रुपए से अपने बच्चे का मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद करते हैं, धन्यवाद। ये गुरु जी की पाठशाला, हमारे गुरु जी श्री विकास पासोरिया जी 500 रुपए से अपने बच्चे का मान सम्मान करते हैं, एक बार जोरदार तालियां बजाओ जी। और मेरे को सबसे पहले स्टेज पर लेकर आने वाले हमारे गुरु जी आदरणीय डॉक्टर सुनील वत्स निठारी जी 100 रुपए से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद करते हैं। ये जगदेव वकील अंकल जी 100 रुपए से पार्टी का मान सम्मान करते हैं। ये हमारे गुरु जी बड़े नेक दिल इंसान आदरणीय डीएसपी मनोज गौतम जी 100 रुपए से मान सम्मान करते हैं। जिस दिन होया, क्या सन था, क्या तारीख थी, और बुआ भाण सब घर में आई हुई थी, थाली भी बाजी, अंकल जी की भी छोटी छोटी ड्रेस थी, दे दो। कैसे, कौन सा सन था, क्या तारीख थी, क्या दर्शाए? हे जी सन 69, 8 अगस्त वो दिन था घणा निराला। घर में थाली बाजी थी, होया चौगरदे उजियारा। 8 अगस्त वो दिन था घणा निराला। घर में थाली बाजी थी, होया चौगरदे उजियारा। आप किरसन काला, आप किरसन काला, जिसने कृपा बरसाई। जन्म दिवस की आज सबने खुशी मनाई। जन्म दिवस की आज सबने खुशी मनाई। उम्र हजारी हो, उम्र हजारी, हमारे पेड़ बधाई। जन्म दिवस की आज सबने खुशी मनाई। जन्म दिवस की आज सबने खुशी मनाई। ओ हो हो हो। ये हमारे बड़े भाई जगबीर कासनी से 200 रुपए से पार्टी का मान सम्मान करते हैं। भाई रवि 500 रुपए से पार्टी का मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद। और ऐसे ही काम करया, पुलिस में भी भर्ती होया अंकल जी। चौगरदे रुक्का पड़ गया भाई, फलाना का लड़का आज पुलिस में भर्ती होया। लेकिन पुलिस में भर्ती रह के भी अपने नियत से काम करया, कभी भी अपने काम से गद्दारी नहीं करी। ये हमारे दादा ईश्वर जी, आज तो बंदा बना दिया दादा भी। 100 रुपए से पार्टी का मान सम्मान करते हैं। तीसरे नंबर पे कैसे अंकल जी पुलिस में भर्ती होए, कैसा नेचर रखा, क्या दर्शाए, क्या लिखा? हे जी पुलिस के मां भर्ती होके कुल का रोशन नाम करया, छोटा तै करया प्यार सदा और बड्डों को प्रणाम करया। पुलिस के मां भर्ती होके कुल का रोशन नाम करया, छोटा तै प्यार करया, बड्डों को प्रणाम करया। नियत तै काम करया, नियत तै काम करया, जग में पहचान बनाई। खुशी मनाई, खुशी मनाई। उम्र हजारी हो, उम्र हजारी हो, अरे तेर बधाई। जन्म दिवस की खुशी मनाई। दिवस की खुशी मनाई। और आज दूर दूर से अंकल के सभी फ्रेंड, बेस्ट फ्रेंड भी आए हैं और अपने अपने हिसाब से मोमेंटो बनवा के लेके आए हैं। कोई केक लेके आ रहा, कोई गुलदस्ते, उनका भी वर्णन, मित्रता कैसी हो, कैसी अंकल जी की मित्रता रही है। चौथे नंबर में क्या लिखा है, क्या दर्शा, बहुत अच्छा। सत्यनारायण मास्टर जी रोहतक से 100 रुपए से मान सम्मान करते हैं। ये हमारे लिए सम्मानित हमारे बड़े भाई ललित कौशिक बटाला 100 रुपए से पार्टी का मान सम्मान करते हैं। ये अंकल जी ने मान सम्मान करया। ये नीरज मास्टर जी बासौर से 100 रुपए से पार्टी का मान सम्मान करते हैं। बार बार धन्यवाद करते हैं, धन्यवाद। लालू अंकल जी कायला से 100 रुपए से पार्टी का मान सम्मान करते हैं। बार बार धन्यवाद। कैसी मित्रता रही और कैसे आज ये सभी के फेस पर स्माइल किसके कारण आई? चौथे नंबर पे क्या लिखे है? क्या? हे जी मित्र यार प्यारे भी आज भूले नहीं समारे सै। कोई ल्यारा सै गुलदस्ते, कई केक बना के ल्यारे सै। मित्र यार प्यारे भी भूले नहीं समारे सै। गुलदस्ते केक बना के ल्यारे सै। के साथ निभारे सै, के साथ निभारे सै, ना कदे भी पीठ दिखाई। खुशी मनाई, दिवस सबने खुशी मनाई। उम्र हजारी हो, उम्र हजारी। लिए सम्मानित डॉक्टर राहुल जी अजीतपुरा से 100 रुपए से पार्टी का मान सम्मान करते हैं। और आखिरी नंबर पर एक छोटे से कवि ने अपनी छाप लगाई। 100 रुपए से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद। और आजकल आप डीजे पे एक से एक अश्लील गाना सुनते हो, बिरड़ लड़की फलाणी बिगड़ी, सब कुछ जो समाज को खोखला बना देगा। हमारे गुरुजी ने एक मुहिम चलाई है, एक इंटरव्यू में भी बताया है कि भाई जितने भी ये बदमाशी के गाने आवेंगे और ये अश्लील गाने आवेंगे, हम इन्हीं की तर्जों पे, इन्हीं की कंपोजिशन पे भक्ति के गाने लिखेंगे भाई। एक बार जोरदार तालियां बजाओ हमारे गुरुजी के लिए। आखिरी नंबर पे कहाँ एक छोटे से कवि के गुरु बसते हैं, कहाँ से ये ज्ञान सीख लिया। चौथे नंबर पे क्या लिखा है वो? हे जी बाळकपण तै खटका सै मेरे, सभा बीच में गाणे का। पासोर तै गुरु बसै उड़ै, ज्ञान सीख के आणे का। बाळकपण तै खटका सै मेरे, सभा बीच में गाणे का। पासोर तै गुरु बसै सार दे मनाणे का, सार दे मनाणे का। फिर भी शुक्र है कविता। खुशी मनाई, खुशी मनाई। हजारी हो, हजारी हो। खुशी मनाई, खुशी मनाई। के भाई, बाळकपण तै खटका सै मेरे सभा बीच में गाणे का, पासोर में गुरु बसै उड़ै ज्ञान सीख के आणे का, सार दे मनाणे का, फिर भी शुक्र है कविताई। भजन अच्छा लगे तो ताड़ियां बजाओ एक बार। इतनी सी हाजिरी मंजूर। आगामी सत्संग हमारे बड़े भाई कमल जी आपके बीच में। Hello, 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 hello. बड़ा ही सुंदर हाजरी विशु भाई ने हमारे ताऊ जी बालकिशन शर्मा जी के जन्मदिन पर लगाई। एक बार छोटे भाई के लिए जोरदार तालियां बजाओ। बड़ा ही सुंदर भजन आपके बीच में प्रस्तुत किया। और आइए, हेलो। अब हेलो। आज के केंद्र बिंदु हमारे गुरुजी पावन सानिध्य, दादा गुरुजी रणबीर बड़वासनिया जी और गुरुजी विकास पासोरिया जी का ये पावन सानिध्य। आगामी सत्संग रूपी कार्यक्रम, आगामी भजनों की हाजिरी इस जन्मदिन के उपलक्ष्य में हरिओम भवन के गृह प्रवेश पर हमारे बीच में बड़ी ही महान वो मूर्ति सत्संग लेकर के आपके बीच में विराजमान, सारी टीम साक्षात स्टेज पर विराजमान गुरुजी विकास पासोरिया जी। तालियों में कंजूसी करते हो माता जी आप भी, जोरदार तालियां एक बार गुरुजी के नाम से। जय हो। थोड़ा सा प्लान चेंज है जी। हेलो। एक जन्मदिन की बधाई और देंगे, मात्र 3-4 मिनट लेंगे, 5-4 मिनट लेंगे। हेलो। इतने हमारे गुरुजी, वा गुरुजी वाली बात है, इतने बीन में पाणी पूणी कर लियो जी। एक भजन गुरुजी ने इस जन्मदिन पर विशु भाई ने बधाई दी है, एक भजन कैसे, क्या रचना, कवि ने दो दो लाइन लिखी है, गौर से सुनना जी। अच्छा। बोलो शंकर भगवान की। Hello, hello. Hello. ए जी मनन मंगल मूर्ति और गुणन गुण की खान। श्री विकास शर्मा सतगुरु, मिले। धरै नित रह चरण में ध्यान। तो जी, अंकल जी, बालकिशन शर्मा जी, आपके जन्मदिन पर आपको ढेर सारी शुभकामनाएं, बधाइयां इस गृह प्रवेश पर। कितने साल के, लगभग 56 साल के हो गए ना अंकल जी? हाँ, 56 साल के हो गए अंकल जी। अंकल जी को एक बार सभी ताड़ियां बजा के बधाई देंगे। अंकल जी, आपको हैप्पी बर्थडे, इस गृह प्रवेश की आपको शुभकामनाएं। एक भजन आपके जन्मदिन पर, हैप्पी बर्थडे पर, कैसे, क्या लिखा, क्या कैसा? ए जी गुण गा कृष्ण गोपाल के, गुण गाओ कृष्ण गोपाल के। हे जी गुण गाओ कृष्ण गोपाल के, ताऊ बालकिशन हो 56 साल के। बालकिशन हो 56 साल के। गुण गाओ कृष्ण गोपाल के, बालकिशन हो 56 साल के। जय हो, बालकिशन हो 56 साल के। गुण गाओ कृष्ण गोपाल के, बालकिशन हो 56 साल के। जय हो, बालकिशन हो 56 साल के। हमारे भाई हैं प्रवीण, हमारी बुआ जी के लड़के, मान सम्मान किया है 1000 रुपए से। बार बार प्रणाम है, नमस्कार। गुण गाओ कृष्ण गोपाल के, ताऊ बालकिशन हो 56 साल के। हमारे ताऊ जी, जिनका आज बर्थडे है, ताऊ जी 500 रुपए से आशीर्वाद मान सम्मान करते हैं। बार बार नमस्कार है, प्रणाम। माता का नाम, पिता का नाम और जन्म स्थान। क्या लिखा नंबर 1 पे, क्या दर्शाया? पिताजी जिनके सूरजभान, सोनीपत छपरा जन्म स्थान। बिशनी देवी गोद पाई, खुद वर दे दे भगवान। बिशनी देवी गोद पाई, खुद वर दे दे भगवान। बिशनी देवी गोद पाई, खुद वर दे दे भगवान। अरे दर्शन पाके खुश थे लाल के, बालकिशन हो 56 साल के। बालकिशन हो 56 साल के। ओ गुण गाओ कृष्ण गोपाल के, बालकिशन हो 56 साल के। ओ बालकिशन हो 56 साल के। जय हो। हमारे ताऊ जी, इनके मित्र हैं सत्येंद्र जी, 100 रुपये से आशीर्वाद दिया है, बार बार प्रणाम नमस्कार। आर्यन शर्मा जी 100 रुपये से आशीर्वाद दिया है, हमारी गुरु माता जी 100 रुपये से आशीर्वाद मान सम्मान करते हैं, बार बार प्रणाम, हरिओम, नमस्कार, चरण वंदन। पिताजी जिनके सूरजभान, सोनीपत छपरा जन्म स्थान, बिशनी देवी गोद भरी, खुद वर दे गए भगवान। दर्शन पाके खुश थे लाल के, ताऊ बालकिशन होए 56 साल के। जन्म हो गया, ताऊ जी का जन्म होया। कौन सा महीना था? नामांकरण कर दिया, नाम रख दिया, और महीना कौन सा था? कितना पावन ये महीना था। क्या लिखा नंबर 2 पर कवि ने? सावन शिव का पावन मास, शंभू पूरी करती आस। सावन का पावन मास, शंभू पूरी करती आस। सावन का पावन मास, शंभू पूरी करती आस। अरे बालक किशन धरे नाम कंवर का, कर हर दे विश्वास। बालक किशन धरे नाम कंवर, बालक किशन धरे नाम कंवर, कर हर दे विश्वास। अरे गुण भूलूं ना दीन दयाल के, ताऊ बाल किशन होए 56 साल के। मंडी के प्रधान संदीप मलिक जी 100 रुपए से आशीर्वाद दिया है, बार बार प्रणाम, नमस्कार। मुकेश जी 100 रुपए से आशीर्वाद दिया है, बार बार प्रणाम। पूर्व प्रधान विनोद सहरावत जी 100 रुपए से आशीर्वाद दिया है। हमारे गुरु जी बड़े ही सुंदर व्यक्तित्व के धनी, संस्कृति के रक्षक डॉक्टर सुनील वत्स निठारी जी गुरु जी 100 रुपए से मान सम्मान आशीर्वाद करते हैं, बार बार प्रणाम। हमारे गुरु जी डॉक्टर मनोज गौतम जी, डीएसपी साहब, हरियाणा पुलिस गुरु जी, जय भोलेनाथ, 100 रुपए से आशीर्वाद दिया, बार बार प्रणाम, नमस्कार, हरिओम गुरु जी। हमारे लिए आदरणीय हमारे मार्गदर्शक, एक बड़े भाई की तरह साथ देने वाले रवि भाई छपरा से, बड़े ही सुंदर व्यक्तित्व के धनी, 500 रुपए से आशीर्वाद मान सम्मान करते हैं। सुरेश जी शॉप से मान सम्मान किया है, बार बार प्रणाम। जगदेव एडवोकेट हमारे गुरु समान, हमारे बड़े भाई, 100 रुपए से आशीर्वाद, पुष्पमाला से आशीर्वाद दिया है, बार बार प्रणाम। संदीप और नरेश वजीरपुरा से, भाई रवि के पार्टनर हैं, 1100 रुपए से आशीर्वाद मान सम्मान, भजन पर खुश होकर एक बार जोरदार तालियां, बार बार धन्यवाद करते हैं। कपिल भगत जी, भगत जी प्रणाम, हरिओम नमस्कार। 100 रुपए से भगत जी आशीर्वाद देते हैं, बार बार प्रणाम है, नमस्कार। सावन शिव का पावन मास। हेलो, रवि, रामनिवास ने पाइप के बांध के बंधवा दे। सावन, सावन शिव का पावन मास, शंभू जी पूरी कर दी आस। बाल किशन धरया नाम कंवर का, कर हृदय विश्वास। गुण भूलूं ना दीन दयाल के, ताऊ बाल किशन होए 56 साल के। न्यू है, एक ताऊ बरगा था, बाल किशन बरगा। छोरा का जन्मदिन था। आज छोरा का जन्मदिन पर बोल्या, चलो सारा परिवार ने बाहर होटल में रोटी ल्याऊंगा खिला कर। होटल में रोटी पानी खाया, दो बच्चे संग में, वो पुरुष, उनकी माता, सारे साथ में। आंदे होणे बच्चे ने चीज ले ली, बच्चे ने चीज ले ली तो वा चीज हाथ में तै गिर गई और वो बच्चा ठाण लग गया। उसका बाबू बोला, ना बेटे, नहीं, ऐसे नहीं करते, गिरी हुई चीज को नहीं उठाते कभी भी, और दिलवा देंगे। थोड़ी सी दूर चले और छोरी का फोन गिर गया, वो खेलण आला। फिर वा छोरी ठाण लगी, बोले, ना बेटी, देखे ना, जमीन में गिरी हुई चीज नहीं उठाई करते। और थोड़ी दूर चले पाछे उनकी माँ गिर गई ठोकर लग के, और वो बापू ने हाथ पकड़ के ठाण लग गया। ओ छोरा बोला, पापा ना, नहीं पापा, और दिलवा देंगे। नंबर 3 पर क्या लिखा? मोनू भाई समालखा से हमारे लिए आदरणीय सोनू जी आदरणीय 100 रुपए से आशीर्वाद मान सम्मान करते हैं, बार बार प्रणाम और नमस्कार। बड़े अच्छे हारमोनियम वादक हमारे साथी हैं भाई गुरनाम मास्टर जी पड़ला से, 51 रुपए से मान सम्मान करते हैं, बार बार प्रणाम। रिंकू जी 100 रुपए से आशीर्वाद मान सम्मान किया है, बार बार प्रणाम। हमारे लिए आदरणीय, हमारे लिए सम्मानित खास शख्सियत आनंद पाल जैन जी, जैन साहब आनंद पाल जी, श्रीमान जी, यहाँ इस सत्संग रूपी कार्यक्रम में रवि भाई का साथ देने के लिए, रवि भाई के साथ साए की तरह साथ रहते हैं। आनंद पाल जैन जी दिल्ली से आए हैं, एक बार जोरदार तालियां जैन साहब के लिए। हमारे चाचा जी सतीश पाराशर जी, डॉक्टर साहब पाडला से 100 रुपए से अंकल जी मान सम्मान किया है, बार बार प्रणाम है, नमस्कार। आइए आनंद पाल जैन जी, अंकल जी आपका स्वागत है, सत्कार है पुष्पमाला के द्वारा इस धर्म कार्य में, इस सत्संग रूपी कार्यक्रम में, इस बर्थडे सेलिब्रेशन में, इस गृह प्रवेश के शुभारंभ पर आपका स्वागत है, सत्कार है, विराजमान होइए। नंबर 3 पर क्या लिखा? आदरणीय सुभाष जी वजीरपुरा से 200 रुपए से आशीर्वाद मान सम्मान करते हैं, बार बार प्रणाम। बालकिशन नाम रख दिया, अच्छे विद्यालय में, अच्छे स्कूल में, अच्छी पाठशाला में शिक्षा दिलाई, पढ़ लिख के फिर नौकरी लागे, कहाँ लगे? और शादी होगी, माता जी के साथ शादी होगी, माता जी का नाम और पढ़ लिख के क्या बने, नंबर 3 पर। शिक्षा जीवन का आधार, पढ़ के बन के थानेदार। शिक्षा जीवन का आधार, पढ़ के बन के थानेदार। शिक्षा जीवन का आधार, पढ़ के बन के थानेदार। अरे पीर मती संग गृहस्थ बसाया, फैल गया परिवार। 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 अरे जती सती चौहन सात काल के, बाल किशन हो 56 साल के। बाल किशन हो 56 साल के। ओ गुण गाओ गोपाल के। बाल किशन हो 56 साल के। ओ बाल किशन हो 56 साल के। हाँ जी, हाँ जी। और हमारे भी फूफा जी हैं सतबीर जी, उनको कहीं अर्जेंट काम से जाना है। आओ फूफा जी, आपका स्वागत सत्कार परिवार की तरफ से, बड्डे बॉय की तरफ से, हमारे ताऊ जी बालकिशन शर्मा जी की तरफ से, समस्त शर्मा फैमिली की तरफ से मान सम्मान चद्दर के द्वारा एक सुंदर सी फोटो उतारो जी। जोरदार तालियां, स्वागत सम्मान में आपकी बजती रहनी चाहिए। दिल्ली से हमारे बीच में चल के आए हैं आनंद पाल जैन जी, अंकल जी। भाई रवि, थोड़ा आगे तै दूर हो लो जी। और अंकल जी आनंद पाल जैन साहब जी 1100 रुपए से भजन का खुश होगा मान सम्मान किया है। एक बार आनंद पाल जैन जी के लिए जोरदार तालियां। शिक्षा जीवन का आधार, पढ़ के बन गए थानेदार। नीचे, उरा, उरा। और ये हमारे साथी हैं भाई, आज बर्थडे पर मान सम्मान कर रहे हैं अंकल जी का, चद्दर उढ़ा करके। जोरदार तालियां एक बार मान सम्मान की इस बेला में, इस अवसर पर आपने मान सम्मान किया है। एक जरूरी सूचना है जी, इस भजन के बाद केक सेरेमनी होगी, उस पर सभी जो भी पुरस्कार, जो भी चद्दर, जो भी आप अंकल जी के लिए भेंट लेकर के आए हैं, गिफ्ट लेकर के आए हैं, वो उसी समय दे देना। इतने आराम से बैठ के इस भजन में पूरा सुनो जी। अंकल जी, आप विराजमान हो जाइए। शिक्षा जीवन का आधार, पढ़ के बन गए थानेदार, बीरमती संग गृहस्थ बसाया, फैल गया परिवार। जती सती ज्यों हंसा ताल के, ताऊ बालकिशन होए 56 साल के। फिर परिवार फैल गया, परिवार में एक ऐसा कमल खिला जिन्होंने इस परिवार को दुगना जना दिया। नंबर 4 पे क्या लिखा? जती सती का नूर आया। क्या लिखा नंबर 4 पे, क्या दर्शाया? रवि इस जती सती का नूर, हजारी उम्र रहो भरपूर। इस जती सती का नूर, हजारी उम्र रहो भरपूर। इस जती सती का नूर, हजारी उम्र रहो भरपूर। अर सदा बरत भंडारे खुल रे, चर्चा दूर दूर। सदा बरत भंडारे खुल रे, चर्चा दूर दूर। सदा बरत भंडारे खुल रे, चर्चा दूर दूर। विकास धर्म के पद के ढाल के, ताऊ बालकिशन होए 56 साल के। दिखे फेर भूल गए, रोटियां गेड़ा हो गया। के रवि इस जती सती का नूर, हजारी उम्र रहो भरपूर, सदा बरत भंडारे खुल रे, चर्चा दूर दूर। विकास कहे धर्म तै बढ़ के ढाल के, ताऊ बालकिशन होए 56 साल के। एक बर्थडे का ये भजन आनंद प्रकाश जी आलियावास से, अंकल जी 100 रुपए से मान सम्मान करते हैं, बार बार प्रणाम। भगवान परशुराम युवा मंडल मिताथल से हमारे गुरु जी रामनिवास शर्मा जी 100 रुपए से आशीर्वाद दिया है, भाई जी ने मान सम्मान किया है, बार बार प्रणाम है। इतने प्रेम से, इतने भाव से, इतनी श्रद्धा से आप सभी ने सुना, आपने आशीर्वाद दिया, बार बार धन्यवाद। हरिओम प्रणाम, गलती होगी तो माफी, भजन ठीक लगा तो एक बार और तालियां चाहेंगे। आइए, आगामी सत्संग रूपी कार्यक्रम सुबह से चला हुआ है सत्संग, और हरियाणा की वो बुलंद आवाज जिन्होंने अपने दादा गुरु, अपने गुरु जी इस प्रणाली को जना दिया, गुरु जी विकास पासोरिया जी आपके बीच में भजनों के साथ। हरिओम। फैल, फैल, फैल। भगवान परशुराम युवा मंडल के प्रधान सुभाष सरपंच जी हमारे बीच में, सरपंच साहब आए हैं। एक बार सरपंच साहब का जोरदार तालियों से प्रधान जी का स्वागत, सत्कार, वेलकम, स्वागत। आइए सुभाष सरपंच साहब, प्रधान जी आपका स्वागत है, सत्कार है। हरिओम नमस्कार। कर्मचारी संघ के प्रधान धर्मपाल जी हमारे बुजुर्ग हैं, ताऊ जी 100 रुपए से आशीर्वाद मान सम्मान करते हैं, बार बार प्रणाम है, प्रधान जी को नमस्कार। बलवंत प्रकाशपुरी महाराज को मैं करता नमन अनंत। श्री जगन्नाथ दादा गुरु। गुरु। हुए कवियों में सिरमौर। रविपुरी महाराज जी ने दिया चरण में ठोर। सुमर लिए जगदीश श्री रणबीर सिंह सतगुरु मिले। मैं चरण झुकाऊं श्री गुरु जी, गुरु जी, गुरु जी, गुरु जी। बोल शंकर भगवान की जय। बोल श्री गौ माता की जय हो। बोलो सत्य सनातन धर्म की जय हो। बोल बाबा प्रकाशपुरी महाराज की जय हो। बोल बाबा आनंददास महाराज की जय हो। बोल बाबा जी सीताराम महाराज की जय हो। बोल संत भगवान की जय हो। बोल सतगुरुदेव भगवान की जय हो। मान व सम्मान के योग पूजनीय गुरु जी, समस्त पिता तुल्य बुजुर्ग नौजवान साथी, अर गुरु जी का हर एक ने छोड़ के मेरी मातृशक्ति, सभी को हाथ जोड़ के प्रणाम, हरिओम, नमस्कार, राम राम। और आज बड़ा हर्ष का विषय है, ऐतिहासिक पल है। हर पुत्र को अपने पिता के संबंध में ऐसी भावना रखने का ये टर्निंग पॉइंट है, जहाँ से शिक्षा मिलती है। आज रवि भाई ने एक बार पहले भी पिताजी का जन्मदिन बड़े धूमधाम से गांव छपरा में मनाया था और दिन रात मेहनत की और अपना कारोबार स्थापित किया। बहुत भव्य दिव्य अपना भावपूर्ण ढंग से अपना मकान भी बनाया और न्यू बोला, गृह प्रवेश उस दिन करूंगा जिस दिन मेरे पिताजी का जन्मदिन है। एक बार जोरदार तालियां इस भावना के लिए। और रवि को ढेर सारा आशीर्वाद, भगवान बाबा जी का आशीर्वाद सदा आप पे बण्या रहे। और इतना परिवार जुड़ गया, धीरे धीरे, धीरे धीरे, धीरे धीरे सभी को हृदय से, सभी का सत्कार है हृदय से, जो इस दिव्य भव्य कार्यक्रम में शामिल हुए हैं। ये सब अपना परिवार है। जैसे ही जिसने बेरा लग गया कि इतना बढ़िया भावना से पिताजी का जन्मदिन हो, गृह प्रवेश, जिसके पास भी संदेश गया, हर एक आदमी खुश हुआ और भाव से इस कार्यक्रम में जुड़ा। सभी पर भगवान का आशीर्वाद बण्या रहे, सबके सुख शांति रहे, भगवान से यही दुआ। और केक तो भाई, हाँ जी, अच्छा, फिर तो एक भजन के बाद या फिर ये एक भजन हो जाए, उसके बाद बर्थडे बॉय को भी तैयार कर लिया जाए और उनके हाथ से केक कटेगा। ना तो भाई रोज स्टेज तो बतावां, जमाना तो इसा आ रहा है, बोला वे बिरजू राजू बतलावैं थे दोनों भाई। रोज कहा था, न्यू बोला रे बिरजू, न्यू बोला राजू, न्यू बोला हाँ भाई, बोला भाई मैं कहना नहीं चाहूंगा, पर भाई तेरी बहू ने सत्यानाश कर दिया बाजार का। न्यू कहते हैं बिरजू पाटिया, न्यू बोले हरामखोर, मैं तो शर्मा ही रहा था, मेरी ने करया तेरी ने, वो कह तेरी ने, वो कह तेरी ने, दम थम दम था हो गया। अरे बिरजू न्यू बोला लड़े क्यों है? या ओड़ गुहाणा बस गया भाई, भाई न्यारे हो गए, बस रे तो न्यारा ही हो गए। देख ले भाई, चाहे 10 हो, चाहे 12, 15, 20 हो, ब्याह मत करो, वे न्यारे ना हो, लड़ लेंगे, भिड़ लेंगे, पर साथ रहेंगे, न्यारे ना। जब वो कई गोतां अगर हो जाए नहीं, फिर सत्यानाश हो जाए, फिर बनती कोन्या। गुरुजी बूढ़े न्यू कहा थे, एक गोत के तो खाट पर भी कहे बैठ जाओ, टूटे कोन्या। एक गोत का घर भी ना टूटता है, कई गोतां का हो जाए, फिर घर भी टूट जाए। वे न्यू बोले, बस न्यारा हो ले, बोले, हो ले, बोले, वो थळी आली धरती मेरी, स्कूल पाछे की तेरी, ट्रैक्टर मेरा, ठेली तेरी लिया, जो झोटी ले आए थे या बाहर ते ले आए थे या तेरी, भैंस मेरी, सारा बट गया। फिर वो न्यू बोला, रे बिरजू, न्यू बोला, हाँ भाई राजू, न्यू बोला, बाबू रह गया, माँ मरे रही है। बाबू ने कौन सा ले, वो कह तू ले, वो कह तू ले, वो कह तू ले। फिर राजू न्यू बोला, क्यों बुढ़ापे में खराब माटी करे बाबू की? बिरजू न्यू बोला, तो अपना पंचायती घर से भाई, फैसला पंचायती होगा। हाँ, न्यू बोला, पंचायती फैसला कर दे भाई बाबू का। न्यू बोला, तो भाई बाबू ने घेर छांट पर कर। ओ भाई, न्यू बोला, बहुत सुथरा फैसला करया भाई। यो फैसला होया, बोला, पंचायती फैसला से बाबू ने घेर छांट पर कर। फिर के बोला, सूधा पड़ेगा तू ले लिए, मूधा पड़ेगा तो मन्ने लेना ही पड़ेगा। अर ना तो भाई जमाना तो इसा भी आ रहा है। रवि भाई को इस भावना के लिए हृदय से बधाई, शुभकामनाएं, आशीर्वाद। भगवान दिन दोगुनी रात चौगुनी तेरी उन्नति हो। सभी ने बढ़िया सुनाया है। एक भजन बिल्कुल नया, नए बोल, ना कदे गाया, आज ही है वो भजन, आज इस मौके का ही है। क्या लिखा है? सुभाष प्रधान जी, सरपंच साहब, 500 रुपए का पुरस्कार दिया, बार बार धन्यवाद है, धन्यवाद। यक्ष युधिष्ठिर संवाद में भी एक जिक्र आया है, जिसमें दर्जा दिया है पिता को आसमान का, और माँ को दिया है, बोला, इस धरती के समान दर्जा दिया है माँ का। उसी भाव से प्रेरित एक भजन है, चार मूल्य हैं जीवन में। बोला, कली हारी लुगाई, बेईमान भाई, आधी उम्र ने खा लिया, माणस की जान भी नहीं बनती। जब कली हारी लुगाई हो और बेईमान भाई हो, माणस की आधी उम्र तो ओए खत्म हो जाए। ए जी, आसमान तुल पिता बताया। इस धरती के तुल माई। एक बीर सुपत्र रूप लक्ष्मी, ये भुजा दूसरी भाई। आसमान में पिता बताया, एक धरती के तुल माई, एक बीर सुपत्र भुजा दूसरी भाई। आसमान में पिता बताया, एक धरती के तुल माई, बीर सुपत्र रूप लक्ष्मी, भुजा दूसरी भाई। आसमान तुल पिता बताया, धरती के तुल माई। आसमान तुल पिता बताया, धरती के तुल माई। बीर सुपत्र रूप लक्ष्मी, भुजा दूसरी भाई। ये चार ही मूल्य हैं। पहले कली में हरिओम। पिता के बारे में बबलू, जैसे घणे बड्डे बाल हो जाए तो नाई हल्के कर देता है। ये नीचे जो कोरस की आवाज है, ये ज्यादा हैवी है, इसको हल्की कर दे, साफ कर दे, बारीक कर दे। जय हो। 100 100, 200 200 रुपए से सभी ने आशीर्वाद दिया, सभी को प्रणाम। जय हो प्रवीण भाई, 500 रुपए का इनाम दिया, बार बार धन्यवाद। पहली कली में क्या कहा? मेरे मित्र हैं लालू पायला से, 500 रुपए का पुरस्कार देते हैं। लालू भाई को बार बार धन्यवाद है, धन्यवाद, धन्यवाद। और देखो, इस गाने को जब तक समाज ने सुना, जब तक समाज इस गाने से जुड़या रहा, म्हारे तलाक ना होए, म्हारे भ्रूण हत्या ना होए, बहू बेटी ना भजाई गई, ना जलाई गई। आज जमाना सुना है, बोला, पीलिए में मामा पिस्तौल दे गया था। स्याणे माणस बैठे हो गुरुजी, जिसके पीलिए में पिस्तौल आ गई, उसके हाथ में क्या होगा? भागिया ना टैंक में बैठ के आणा पड़ेगा, गोला घाल के ले। बड़े बूढ़े ने कहा थे, बड़ी शर्म थी, कान का जाता छोटे बड़े का। फिर सत्यानाश क्यों होया? म्हारे फिल्म आ गई। हमने फिल्म आले भगवाना कैसे बना दिए? ब्लैक में ले फिल्म देखे गए। वीसीआर लिया है तो एक रात में चार चार फिल्म सारा गांव बैठ के देखता। उनमें थी लव स्टोरी, प्रेम की कहानियां। उसका प्रभाव पड़या, गांव देहात में छोरे छोरी भाजण लागे, फिर बूढ़े ने, अर फेर वा छोरी आगी नाचण आली। भाण बेटी नाचा तो करती, पर उनका नाच अच्छा नहीं था, अभद्र था। ओए लागे देखण, ओ देखण लागे, प्रभाव पड़या, घर घर छोरी न्यू नाचण लागी, जिकर स्टेज पर नाचा करती थी। अभी ताजी केस है, सब ने सुना होगा कि एक विद्यार्थी ने अपने प्रिंसिपल का मर्डर कर दिया। सुनिए, ताजी खबर हरियाणा की है। सुनिए, किसी ने नाड़, हाँ, हम करो कि मत बुरा तो नहीं। क्यों कर दिया? गुरु तो प्रेम का विषय है, गुरु तो श्रद्धा का विषय है, मर्डर क्यों कर दिया? ये जो बदमाशी के गाने आए हैं, ये बदमाशी के गाने, ये जो बालक सुने हैं, इसका ये रिजल्ट है। थोड़े दिन और डट जाओ, घर घर आ जाएगी ये बात, अगर समाज चेतन नहीं हुआ। पहली कली में पिता के बारे में लिखा है। हमारे साथी हैं, मित्र हैं, काटवा भिवानी से 1100 रुपए का पुरस्कार दिया, बार बार धन्यवाद। भाई जी ने 500 रुपए का पुरस्कार दिया, बार बार धन्यवाद, धन्यवाद। अरे ब्रह्म बीज से रची सृष्टि। और ब्रह्म बीज से रची सृष्टि। ब्रह्मा रूप पिता का है। तीन पाँच में चेतन खिलया, ये सब रूप पिता का है। जैसे दरखत ओट करे, यो प्यार अनूप पिता का है। तोटा नफा लाभ हानि, सब छाया धूप पिता का है। तोटा नफा लाभ हानि, सब छाया धूप पिता का है। चातर बेकूफ पिता का है। चातर बेकूफ पिता का है। वो उसकी है परछाई। रूप लक्षण पूछा दूसरी भाई। ओ आसमान कुल पिता तोता और धरती के कुल माई। रूप लक्षण पूछा दूसरी भाई। हमारे लिए सम्मानित भिवानी से योगाचार्य राजकुमार जी 500 रुपए का आशीर्वाद पुरस्कार दिया, धन्यवाद, प्रणाम। श्रीमान जी 500 रुपए का पुरस्कार दिया, बार बार धन्यवाद। सम्मानित राम मेहर जी 1100 रुपए का पुरस्कार दिया, बार बार धन्यवाद। मोनू भाई 500 रुपए का पुरस्कार दिया, दयानंद शर्मा जी पुरस्कार दिया, धन्यवाद। मेजर राम निवास जी पुरस्कार दिया, धन्यवाद। और कपिल भगत जी बहुत बढ़िया व्यक्तित्व के धनी, 500 रुपए का पुरस्कार मेरे साथी हैं, धन्यवाद। 100 रुपए का पुरस्कार, धन्यवाद। आ जाओ मास्टर जी, आ जाओ। और बहुत बढ़िया मिमिक्री करते हैं सूरजमल जी, आपने अभी पीछे देखा होगा, एक बार ताली बजा दो जिस जिसने देखा है। बालेराम जी की भी और सत्तू मासी जी, सभी की, मास्टर सतबीर की, गुरु जी की, सभी की मिमिक्री करते हैं। एक आइटम इनका भी होगा। बार बार प्रणाम, धन्यवाद। और जो 500, 500, 200, 200 रुपये से मान सम्मान किया, धन्यवाद। प्रवीण भाई के जन्म से क्या है, हरिओम भाई। गुरु जी श्री सीताराम जी छपरा से गुरुमूर्ति 1100 रुपये से आशीर्वाद देते हैं। गुरु जी को मेरा बार बार प्रणाम। हरिओम। राजेश भाई बंदराना से, ऑस्ट्रेलिया में बहुत दिन सेवा काम करके आए, अब आके अपना ऑर्गेनिक खेती पर और राष्ट्र समाज की सेवा में अपना समय लगाते हैं। बार बार धन्यवाद। ललित कौशिक बटाला से, राकेश दैया हमारे साथी हैं भाई, 500 रुपए का पुरस्कार देते हैं, धन्यवाद। मास्टर सत्यनारायण सत्संग परिवार से ही सदैव जो तत्पर रहते हैं, रोहतक से विद फैमिली भाई, हाँ, रवि को आशीर्वाद देने के लिए आए, 200 रुपए का पुरस्कार, धन्यवाद। ललित बटाला हमारे सत्संग परिवार से भाई, 100 रुपए, धन्यवाद। 100 रुपए का स्पेशल पुरस्कार भाई कपिल देव के नाम, बार बार धन्यवाद। आज बड्डे बॉय बालकिशन जी, जिनका भी आज जन्मदिन है, इतनी धूमधाम से, भगवान आपकी स्वस्थ और लंबी उम्र की हम कामना करते हैं। 500 रुपए का इनाम आशीर्वाद दिया, धन्यवाद। और विकास मेरे नाम राशि हैं भाई, 1100 रुपए का पुरस्कार देते हैं, बार बार धन्यवाद। सोनू मेरे साथी हैं भाई, 500 रुपए का पुरस्कार देते हैं, बार बार धन्यवाद, धन्यवाद। मेरे छोटे भाई बचपन से ही संगत रही है, नीरज मास्टर जी 500 रुपए का सोनू भाई पुरस्कार देते हैं, बार बार धन्यवाद, धन्यवाद। रवि छपरा, जिसने आज ये इतनी मूर्तियां इकट्ठी करी और अपने पिताजी का जन्मदिन मनाया और दिव्य भव्य मकान भी बनाया, भगवान इसकी मनोकामना पूर्ण हो, 500 रुपए का पुरस्कार और दिया, बार बार धन्यवाद है, धन्यवाद। काला और दरोगा भाई गुरु जी का, दोनों भाइयां मुद्रा माला से स्वागत सत्कार करते हैं। जोरदार तालियां काला और दरोगा भाई के लिए। काला भाई को धन्यवाद, दरोगा जी को धन्यवाद, मान सम्मान किया, बार बार धन्यवाद। दूसरी कली माँ को समर्पित, क्या लिखा है? ये सब रस धरती माँ से उत्पन्न। सब रस धरती माँ से उत्पन्न। देखो निगाह फैला के, पैदा होके इसी धरण से वापिस मिलणा आके। सबसे पहले नाभि से थी, नाभि जुड़गी माँ के। गर्भ बीच में करे पालना, सारे नेम पुगा के। गर्भ बीच में पालना, सारे नेम पुगा के। अरे 270 दिन में जाके, 270 दिन में जाके भूली नहीं समाई। रूप लक्ष्मी पूजा दूसरी आई। आसमान तुल्ले पिता बताया, धरती के तुल्ले माई। वीर सुपात्र रूप लक्ष्मी पूजा दूसरी माई। अरे रघुपति राघव राजा रामपति पावन सीताराम, ओ सीताराम, सीताराम, ओ भज प्यारे सीताराम। नरेंद्र जी पलड़ा से 100 रुपए का पुरस्कार, धन्यवाद। बलवान मेरे भाई, गुरु जी वाली टोपी पहन ली, गुरु जी की पगड़ी बंधो भाई। 200 रुपए का पुरस्कार, बार बार धन्यवाद। और नाम तो हम, हाँ, 100 रुपए भाई कपिल के नाम, 100 रुपए पार्टी के नाम। अंकित। अंकित भाई, बार बार धन्यवाद। और 100 100, 200, 500 रुपए का पुरस्कार दिया, सभी को धन्यवाद, धन्यवाद। सब रस धरती माँ से उत्पन्न, देखो निगाह फैला के। पैदा होकर इसी धरण से वापिस मिलणा आके। सबसे पहले नाभि से थी, नाभि जुड़गी माँ के। गर्भ बीच में करे पालना सारे नेम पुगा के। अर 270 दिन में जाके वा फूली नहीं समाई। वीर सुपात्र रूप लक्ष्मी भुजा दूसरी भाई। मेरे सम्मानित आदरणीय म्हारी संस्कृति, म्हारा स्वाभिमान संगठन के प्रथम अध्यक्ष, जिन्होंने इस ज्वाला को जलाया सदैव। देखो, डॉक्टर साहब तो ना तो पेशेवर गाने वाले, दो बेटे हैं, दोनों एमबीबीएस एमडी हैं, खुद डॉक्टर साहब अपना हॉस्पिटल चलाते हैं, और जो भाभी जी है वो भी गवर्नमेंट जॉब पे है, फिर भी हरियाणा संस्कृति की सेवा के लिए किसी कोने में बुलाया जाए, डॉक्टर साहब हॉस्पिटल छोड़ के आते हैं। एक बार जोरदार तालियां इस शख्सियत के लिए, सदैव इनसे सकारात्मक ऊर्जा मिलती है। 1100 रुपए का आशीर्वाद देते हैं, डॉक्टर साहब को बार बार प्रणाम, धन्यवाद, धन्यवाद। तीसरी कली क्या कहा? बहुत बढ़िया उस्ताद, लाडले उस्ताद गुरनाम 100 रुपए का पुरस्कार देते हैं, बार बार धन्यवाद। एक जना कह नहीं है, न्यू बोल्या भाई देखो, जिसने प्रेम का बेरा हो, जिसने प्रेम का बेरा हो, चाहे ब्याह भी ना करो, वे चाहे फेरे भी ना ल्यो, वे सुख तै रह लेंगे। अर जिनने प्रेम का नहीं बेरा है, उनके आगे के चार चक्कर के चाहे 34 कटवा ल्यो, एक दिन भी सुख तै रहना तो हमने बता दियो, क्यों ना रहना है नहीं जानता, हमने बेरा ही कोनी रहने का। ये कैसा तीसरी कली में? अरे जीव जीव का मेल मिले। अरे जीव जीव का मेल मिले। बात बने नए रंग में। न्यारा जगत बसाया जा सै गृहस्थी आले ढंग में। वीर मर्द का एक सुभाव जणू गोते लागते डंग में। अरे जती सती के मन में मूरत, ओए जती सती के मन में मूरत, बसा जी आके अंग में। जती सती के मन में मूरत, बसा जी आके अंग में। अरे लता लिपट तरवर के संग में। लता लिपट तरवर के संग में। फलती रहे समाई। सुपात्र रूप लक्ष्मी भुजा दूसरी भाई। ओए आसमान दुलपता बताया, धरती में दुलबाई। सुपात्र रूप लक्ष्मी भुजा दूसरी भाई। ये सारे मेरे साथी हैं, सत्संग परिवार से ही हैं। डॉक्टर राहुल 100 रुपए का पुरस्कार, सत्यवान फौजी 100 रुपए का पुरस्कार और समसाने से, दादा गुरु के धाम से बीनू भाई 100 रुपए का पुरस्कार, राजवीर जी 100 रुपए का पुरस्कार। और किस किस के थे? सोनू भाई के 100 रुपए, पुरुषोत्तम प्रभु महाराज 500 रुपए का पुरस्कार, अनुज संगेड़ा से 100 रुपए का पुरस्कार, और जो मान सम्मान किया को नाम रह गया, माफी, बार बार धन्यवाद। और रवि भाई एक बात कहता कि बोल्या कि अगर हम गुरु जी को नहीं सुनते तो शायद हम जेल में चले जाते। कहता नहीं बात, हजारों तो नहीं कह सकता, पर कई सौ युवा साथी इसे मिले हैं जिनने यो बयान दिया गुरु जी। कई सौ। न्यू कहने का दादा, ये तो मर लेते, ये जेल में होते। सिर्फ ये प्रचार सुन के चेतना जागी। बोल बाबा प्रकाशपुरी महाराज। जय हो। 20 साल हो गए बाबा जी के जाते गुरु जी, और 20 साल से ही मैं 18 साल गुजार दिए, मैं झोली फैलाए खड़े रहा, मखा जी मन्ने दीक्षा दे दो जी। बाबा जी हंस के धोणे बैठ के एक बात कहा करते थे, न्यू बोल्या, "अरे तेरे से काम बहुत लेना है, तू काम कर, तू काम करे।" नाटे गए 18 साल में जाकर मेरी प्रार्थना, मेरी एप्लीकेशन पर साइन करें। बोल सतगुरुदेव भगवान। 18 साल के बाद उन गुरुमूर्तियों को मेरा नमन, जिन्होंने इतनी ऊर्जा दी, सत्संग की ऊर्जा दी। माँ ये बुझे हैं तो कौन सी किताब पढ़े है? ले हम भी पढ़ी है, माँ मन्ने बेरा है कौन सी किताब है। ये भजन गाऊं सूं, भीतर तो उपज्या आवै सै, उसने मैं बोल दूं सूं, लोग न्यू कहैं तोड़ कर दिया, तोड़ कर दिया। साची बताऊं सूं, तोड़ का मन्ने भी ना बेरा क्यूकर हो रहा है। बोल सतगुरुदेव भगवान। जय हो। गुरु जी, यो क्यूकर तोड़ हो रहा है, थारा आशीर्वाद सै, मन्ने भी ना बेरा क्यूकर हो रहा है। जैसे कहा गया तो जेल में होते अमर लेते। एक छोरा गुरु जी सारी हाण गलत संगत में हांडै, घूमै फिरै, उसका बाबू बाबा जी के सत्संग में जा। उसका बाबू बाबा जी के सत्संग में जा, छोरे ने बोल्या, छोरा, तू न्यू मत हांड्या करै, गौर से सुनिएगा। तू बाबा जी के सत्संग में चल्या जाया कर। न्यू बोल्या, बाबू, मेरे समझ में नहीं आंती, तू जा, चल अपना काम कर, मन्ने तो मेरा काम करने दे। एक दिन रुपये मांगै था खर्चे के, के मैं, न्यू बोल्या, बाबू, 50 रुपये दे दे। न्यू बोल्या, 100 रुपये दूंगा, बाबा जी का सत्संग सुन के आइए। हाँ, बोल्या, जरूर चल्या जांगा बाबू, 100 का दे दे। न्यू बोल्या, पाछै दूंगा। भाज्या चल्या गया, सत्संग में नहीं गया, 100 रुपये के चक्कर में चल्या गया। सत्संग में बैठा रहा, सांझ नै आके न्यू बोल्या, बाबू, 100 का दे दे। न्यू बोल्या, दे दूंगा, यो ले 100 का नोट। न्यू बता, गुरु जी ने के बताया? न्यू बोल्या, न्यू कोनी बेरा के बताया, गया तो था, न्यू कोनी बेरा के बताया। अर तन्ने न्यू कही थी चल्या जा, 100 का मिलेगा। न्यू बोल्या, 100 का दे, तड़कै 200 दूंगा। ध्यान तै सुणिए माड़ा, अर आके बूझूंगा के के सुण्या। अगले दिन फिर चल्या गया, थोड़ा थोड़ा ध्यान भी करै, 200 के चक्कर में करै, सत्संग का नहीं बेरा। थोड़ा थोड़ा ध्यान भी करै, सांझ के बापू धोरै आके न्यू बोल्या, 200 दे। न्यू बोल्या, के कही गुरु जी ने? आधी आधी कोई एक आध बात बता दे, न्यू कह था तेरा, तेरा न्यू कह था, थोड़ी थोड़ी बताओ। 200 दे दिया। अगले दिन बापू न्यू बोल्या, रुपये दूंगा 1000। रवि भाई, न्यू बोल्या, रुपये दूंगा 1000, पर जो सत्संग सुन के आवेगा, वो सारा मेरे को सुनाना पड़ेगा। छोड़ दे रे रवि नै, यो अड़ बैठ गया। न्यू बोल्या, 1000 रुपये दूंगा, जो सत्संग सुन के आवेगा, वो न्यू का न्यू मेरे को सुनाना पड़ेगा। इब 100-200 का खर्चा, उसने 1000 मिले। न्यू बोल्या, बाबू, पक्का टेप कर ल्याऊंगा, तू इसा तो बाबू मुश्किल मिले है, रोज के 1000 देगा। अर जाके बैठ गया, अर 1000 के चक्कर में आंख ली मीच अर कति ध्यान करके सत्संग सुण्या। सत्संग ध्यान करके सुण्या, जय बोलगी, सब चले गए, छोरा आंख मीचे बैठा ही रह गया। दिन छिप गया, बाबू देखे बाट, छोरा नहीं आया, जाके देखा आंख मीचे बैठा। हाथ ला न्यू बोल्या, अरे सांझ होगी, घरां नहीं चल? आंख खोल के न्यू बोल्या, बाबू, घरां नहीं चलूं। क्यां तै? न्यू बोल्या, आज मन्ने सुन लिया। बोल सतगुरुदेव। न्यू बोल्या, आज मन्ने सुन लिया। न्यू बोल्या, रुपया 1000 दूंगा। 2 दिन के 100-200, 300 मिल रहे थे, काढ के न्यू बोल्या, ले बाबू, 300 और ले, तेरे 1300 हो जाएंगे। बोल सतगुरुदेव भगवान। पर घरां नहीं चालूंगा, क्यों? क्योंकि आज मन्ने सुन लिया। भरी सभा में दावा है, गुरु जी बैठे हैं, अभिमान की बात नहीं है। जिसने सुन लिया वो मेरा हो गया। बोल सतगुरुदेव भगवान की। ना सुण्या हो के मैं कहूँ, जिसने सुन लिया, जिसने ना ए सुण्या, चाहे धोरै की धोरै भी ना सुण्या, उसका तो पंगा भी किया है। और जिसने सुन लिया वो मेरा हो गया। बोल सतगुरुदेव जी महाराज की। अरे भाई का बल भारी हो सै, भाई का बल भारी हो सै, और बात सब झूठी। भाई का बल भाई हो सै, और बात सब झूठी। भाई का बल भाई हो सै, और बात सब झूठी। अरे भाई का बल भाई हो सै, और बात सब झूठी। भाई का और बात सब झूठी। अरे धन दौलत और माया झूठी। और धन दौलत और माया झूठी। या झूठी मान लुगाई। बताया रूप लक्ष्मी पूजा दूसरी बाई। शर्मा जी 500 रुपए का पुरस्कार देते हैं, राजेश भाई बंगराना से 100 रुपए का पुरस्कार और देते हैं। बार बार धन्यवाद। पंडेरी से हमारे साथी हैं मनोज भाई, 100 रुपए का पुरस्कार देते हैं, धन्यवाद। विकास भाई 500 रुपए का पुरस्कार और ये यूपी से 100 रुपए साथी ने और दिए, धन्यवाद। और सुरेश जी, सत्यनारायण जी, मैं नाम मैं धरूंगा, मैं अपने न्यारे धरूंगा, कुण बन धर रखा है, वही नहीं चाहूंगा। जो मेरे याद रहेंगे, वे तो राख लूंगा। बार बार धन्यवाद। कपिल भगत जी हमारे साथी हैं, 100 रुपए का पुरस्कार और दिया, बार बार धन्यवाद। और चौथी कली में सारी चारों कलियों का, पांचवी कली में चार कलियों का निचोड़ है, क्या कहा है? हमारे साथी हैं संजय प्रधान जी, मिताथल से 100 रुपए का पुरस्कार, धन्यवाद। ओला रूखी ठेकेदार साहब 500 रुपए का पुरस्कार दिया, बार बार धन्यवाद, धन्यवाद। अरे पिता रूप की छाया हो सै। अरे पिता रूप की छाया हो सै। जो पेड़ तले बैठा रहे छावा में, शीतल छावा में बैठा आनंदित है, उसको ये बोध नहीं जिस छाया में तू बैठा है, ये वृक्ष धूप में खड़ा है। ऐसा स्वरूप बाप का, पिता का है, उसकी छावा में पुत्र बैठा रहे है और वो परिश्रम की धूप में, मेहनत में वो खड़ा रहे है। अरे पिता रूप की छाया हो सै। पिता रूप की छाया हो सै। आधार बताया माँ का। वीर मर्द का, वीर मर्द का मेल मिलना, के फायदा उस ब्याह का। बैठक हो भाइयां की अच्छी और चालण राह का। अरे भजन कविता अनुभव से हो, यो गाणा हो सै चा का। भजन कविता अनुभव से हो, गाणा हो सै चा का। विकास ख्याल सतगुरु के नां का। ख्याल सतगुरु के नां का। जिसने जोत जलाई। रूप लक्ष्मी पूजा दूसरी भाई। आसमां तुम्हें पिता बताया, धरती के दूध माई। लक्ष्मी पूजा दूसरी भाई। बोल विष्णु भगवान की जय हो। आनंद प्रकाश आलियावास 100 रुपए का पुरस्कार, साधु राम जी भिवानी से हमारे साथी 100 रुपए का पुरस्कार, प्रवीण भाई 100 रुपए का पुरस्कार, जगदेव जी का पुरस्कार, आनंद आलियावास का पुरस्कार और सभी ने मान सम्मान किया। हाँ जी, योगाचार्य जी, 1 मिनट, अभी केक कटवा कर आपका सम्मान करा के फिर भेजूंगा। एक और सुना दें, 5 मिनट और बैठो जी। कटवा भाई, ये देखिए, रवि भाई ने इतना दिल भाव खोल से, दिल खोल के जैसे सभी का स्वागत होगा, सम्मान होगा। तुम तो पगड़ी में सम्मान मानिए नहीं, और भी हो सै सम्मान। 1 मिनट, वो पाछे की बात सै के पिता रूप की छाया हो, आधार बताया माँ का, और बीर मर्द का मेल मिलना, के फायदा उस ब्याह का। बैठक हो भाइयां की आच्छी, चालणा हो राह का, अर भजन कविता अनुभव से हो, अर यो गाणा हो सै चा का। विकास ख्याल सतगुरु के नां का, या जिसने जोत जलाई, अर बीर सुपात्र रूप लक्ष्मी वा भुजा दूसरी। ये तो एक इस माहौल के अनुरूप एक छोटा सा भजन। अर भाई घर के बणा राख्या है, पूरा महल बणा राख्या है। एक इस गृह प्रवेश पे शुभकामनाएं पंडित जी के एक भजन के द्वारा। ए रे लोगो, किसने महल बणाया सै यो? अरे ढंग दुनिया। अरे किसने महल बणाया सै यो ढंग दुनिया तै न्यारा? परदेस आली चक चांदी के झांकीदार चुबारा। न्यू कहे बाबा 100 साल आगे ही कह गया, आज घर बणाओ, नीम खोदो तो यारा प्यारा न्यू कहेगा, पीसे खराब ना करिए, वास्तु के हिसाब से घर बनाना। वास्तु शास्त्र पढ़ ल्यो, वास्तु शास्त्री नै बुला ल्यो। पंडित जी ने वास्तु शास्त्र भी गा रखा है। वास्तु शास्त्र न्यू कहे, जिस प्लाट की चारों भुजा समान हो, वो शुभ होगा। नीम बड़ी गहरी खोदे, शुभ होगी। छात बड़ी ऊंची देवावे, शुभ होगी। पहली कली में वास्तु शास्त्र को ही गा दिया, के कहते हैं? ये जगह चकूती नीम चोए में। जगह चकूती नीम चोए में। ऊंची छात देवाई, तरह तरह के कूट मसाले संगी करी ल्यापाई। हर लाल अर पीले रे हरे रे गुलाबी रंग, तेरे तेरू सनाई। सारे देश में माया ल्या के इस कमरे के लाई। अरे छज्जे शीशे आया ऊपर, छज्जे शीशे आया ऊपर, मोर फर्राटे खाया। 100 रुपये और मान सम्मान किया। आज जिनके घर में खुशी का माहौल है, जय किशन शर्मा जी, रवि के चाचा जी, 500 रुपए का पुरस्कार दिया। श्रीमान जी ने 100 रुपए का पुरस्कार दिया। बार बार धन्यवाद, धन्यवाद। ओए होए होए। ये चौखट आगे चौक चौतरी। चौखट आगे चौक चौतरी। दोनों ढब पड़कारा। सड़े के बाड़ खड़े शीशम के। ये चौखट आगे चौक चौतरी। चौखट आगे चौक चौतरी। दोनों ढब पड़कारा। सड़े के बाड़ खड़े शीशम के, कुंडी लग रही ना ताला। अरे फर्श के लोहरी संगमरमर का, देख्या ब्योंत निराला। सोते का पाणी होया छात में, धन माया का गाला। अरे माहे पुस्तक धरी वेद की, पुस्तक धरी वेद की। एक बण रहा ठाकुर द्वारा। अरे आओ बच्चों, तुम्हें दिखाएं हिंदुस्तान। और इस मिट्टी से तिलक करो, ये धरती है बलिदान। अरे आओ बच्चों, तुम्हें दिखाएं झांकी हिंदुस्तान की। इस मिट्टी से तिलक करो, ये धरती है बलिदान। वंदे मातरम, वंदे सरपंच बलबीर जी श्याम नगर कोसली से 100 रुपए का पुरस्कार, राम कुमार फौजी जी 100 रुपए का पुरस्कार, वजीर सिंह जी 100 रुपए का पुरस्कार, ये यूपी से भाई 100 रुपए का पुरस्कार और जो मान सम्मान किया सभी का धन्यवाद। रवि ने कहा था कि सत्संग परिवार से नहीं रहना चाहिए, लगभग सारे आने चाहिए। और आपका कोई मित्र मंडली का वर्ग का भी नहीं रहना चाहिए, सारे आने चाहिए। जो बहुत जरूरी काम से थे वो ना भी आए, और ना तो जिससे पॉसिबल हुआ सारे आए। स्वागत में एक बार सबकी ताली बजा दो। और सारे परिवार का देखो भाई, यो इसा कुणबा जोड़ रखा है भगवान ने जोड़या गुरु जी। एक माँ के एक आंगन में तो पैदा नहीं हुए, पर जितना भी सत्संग परिवार जुड़या है सबका एक रस है। और लोग जो आवें हैं पाठशाला में, वे न्यू कहें, भाई ये माणस मन्ने न्यारे देखे हैं। और अपनी चिंता किसे ने नहीं है, सब एक दूसरे की व्यवस्था में लगे हैं। तेरी व्यवस्था कड़े सै, तेरी कड़े सै, एक बार जोरदार तालियां। बोल सतगुरुदेव जी महाराज की। क्यों ना बेरा लागता, कौन के करे सै, सारा काम आप, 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 भाजा भाग भाग के हो गया है। भगवान तुम सब की मनोकामना पूर्ण करे, गुरु महाराज का आशीर्वाद बण्या रहे। क्या कहे? अरे कुएं पर नल लग्या चमुखा, कुएं पर नल लग्या चमुखा, जल पी ले मुंह धो जा। आम्या स्यामी 10-20 कोठड़ी, खोल गूंज में खो जा। अरे कलंग निवार पड़े कमरिया में, कितना ए कुणबा सो जा। एक बिजली का बटन दाब दे, सैम चांदना हो जा। सकल जमाना देखे घूम के, सकल जमाना देखे घूम के, कमरे का ढंग प्यारा, पर्दे जारी जगजग के, ढाकी दा चुमा। किसने महल बनाया सै दुनिया का न्यारा, पर्दे जारी जगजग के, ढाकी दा चुमा। पर्दे जारी जगजग के, ढाकी दा चुमा। जगबीर सांगवान साहब, मेजर साहब, सत्संग परिवार के साथी, देखो, इनका जिला है चरखी दादरी। और रवि भाई के प्रेम में दुर्गो आना आ गया, इसकी भी ताली बजा दो, भगवान आपकी मंशा पूरी हो। मैं तो छोटा सा भजनी हूँ गुरु जी। 1000 दिन से भंडारा रोज होता है। कौन करे है, मेरी के औकात है? ये सारे साथी मिलजुल के करते हैं। एक बार सारी इस टीम के लिए भी ताली बजाओ, जो रोज दैनिक भंडारे में सहयोग कर कर उसको निरंतर 1000 दिन से चलाए हुए हैं। वकील साहब हमारे बीच में बैठे हैं, इस परिवार की सत्संग परिवार से प्रभावित होकर न्यू बोला जी, इसी पाठशाला म्हारे भी खोल दो। मैं बस जगह कोन्या, कड़े खोल द्यां? न्यू बोला, मेरी है ऑन रोड जगह, और 1 कनाल जमीन मैं पाठशाला के नाम देता हूँ। एक बार जोरदार तालियां वकील साहब के नाम की भी। उड़ै भी बन गई, उड़ै भी सत्संग शुरू हो गया। और मैंने कहा, भाई बाबा जी, फोटो कित ला दियो, वो सब जमा करो, बाज लेगा। बोल बाबा प्रकाशपुरी महाराज। कवि हरि सिंह जी, बाबा जी। कवि हरि सिंह जी 200 रुपए का आशीर्वाद देते हैं, प्रणाम, धन्यवाद। गुरनाम भाई ने 200 रुपए का पुरस्कार और दिया, धन्यवाद। और 200-200 रुपए से मान सम्मान किया सतीश डॉक्टर साहब ने भी सम्मान किया, बार बार धन्यवाद, धन्यवाद। एक ठंडे जल का तालाब भरया, पूरा ठंडे जल का तालाब भरया, माहीं तिरती मुर्गाई, कहीं कहीं पे कंठारे पे हरे हरे रंग की काई। और गुरु मान सिंह बता गए या धर्म धर्म की राई। लखमी चंद जिन समझ के टोही, उन बंड्या न पाई। अरे सेकंड मिनट घड़ी घंटे, घड़ी घंटे, एक घंटा ते बताया। चांदी के। बोलिए शंकर भगवान की। इस घर में कुबेर महाराज का वास, माँ लक्ष्मी का वास, गणपति का वास, सब रिद्धि सिद्धि का वास रहे। भगवान से यही दुआ है, दिन दोगुनी इसकी उन्नति हो। गुरनाम भाई, 100 रुपये और धन्यवाद। बाबा शिवम गिरी जी। बाबा शिवम गिरी जी, आज रात का जहाँ पीलणी में सत्संग है, गुरुमूर्ति 100 रुपये का आशीर्वाद ऑनलाइन दिया, बार बार प्रणाम। और अब जिस काम के लिए इकट्ठा हुए, बर्थडे बॉय को लेके ऊपर, अब उस्ताद जी, आप साजबाज को थोड़ा सा साइड में लगा दें। अब केक कटेगा, फिर मान सम्मान का कार्यक्रम चलेगा। पहले मान सम्मान, हाँ, हाँ जी। ये बुआ जी 500 रुपए का आशीर्वाद देती है मेरा बार बार। पहले, हाँ, बताओ, पहले मान सम्मान, हाँ? तो पहले सभी प्रेम से बैठें। अब जो मेन काम जिसके लिए सभी इकट्ठा हुए हैं, और भगवान समाज में ये भावना फैले, हर एक पुत्र के मन में ये आए कि मैं अपने पिता का जन्मदिन मनाऊं, ये संदेश यहाँ से जाना चाहिए। बालकिशन जी, बर्थडे बॉय, आपसे निवेदन, आप मंच पे आ जाएं। और बालकिशन जी, हाँ ठीक है। और डॉक्टर सुनील वत्स निठारी जी, पूरा सत्संग परिवार एक बार मंच पे आ जाए, बार बार किसी का नाम लेना नहीं पड़े। पूरा सत्संग परिवार एक बार मंच पे आ जाए। जो भी साथी हैं, योगाचार्य जी, डॉक्टर राहुल जी, लालू भाई, काटवा भाई, नीरज मास्टर जी, गुरु जी रणबीर सिंह बड़वासनिया जी, और आ जाओ मंच पे सत्यवान फौजी, जितने भी सारे आ जाओ। और इधर सारा सत्संग परिवार की तरफ से, गुरु जी की पाठशाला की तरफ से मान सम्मान बालकिशन जी का, एक सीनरी मोमेंटो और एक चद्दर उढ़ा के। सारा सत्संग परिवार, समस्त सत्संग परिवार और गुरु जी की पाठशाला की तरफ से दादा गुरु रणबीर बड़वासनिया जी, गुरु जी।